मेस्तांग इसई ह्या पुस्तकांतल्या 12वा अध्याय 5 ओळ अशें सांगता. सर्वेस्परसची स्तुती गया कित्याक महिमेवंताची कृत्यां आख्या पृथ्वीचेर हे कळीत जावं. भारतीय कॅथोलिक युवा संचलन कासरगोड वाराडो आणि कुंबला घटकान सादर करच्या डिवायन रिदम म्हणल्या ह्या भक्तीक सांजेक जमल्या याजकांक, धर्मीक भयण्यांक, सर्व गण्य व्यक्तींक आणि म्हज्या युवा मित्रांक, कुंबल्या फिरगसगरांक आणि ह्या भक्तीक सांजेक उर्बेन आयिल्ल्या सर्व भक्तिकांक हांव मोगोसो स्वागत मागता. ह्या भक्तीक सांज म्हणल्यार भोव अप्युबरेच्या कार्याक हांगासर उपस्थित आसच्या गण्य व्यक्तींनी हांव नांव आपयलेस वेदीचेर येवच्याक विनंती करता. हांव विनंती करता मानेस्त Very Reverend Father Stanley Pereira, Vicar of Kasaragod Varado, Reverend Father Melvin D'Souza, Director ICM Kumbla Unit, Reverend Father Ashwin Cardoza, Kendrick Samiti So Director, Reverend Father Jitin Joseph, Parish Priest St. Thomas Church Pioneer, Father Nelson D. Almeida, Aiche Sanjay So, Yazakan So, Mukel Pon Game So, Sir Yazaka Sarfen, Mukareta, Reverend Father Vishal Moniz, Director ICM Kasaragod Varado, Reverend Father Suraj, Kumbla Firgaso, Sahayak Vigar, आणि तसेच आईचे भक्तिक संजय सो, मुकेल पोण गेम सो, आणि सिस्टर सेवरीन आणि ICM एनिमेटर कासरगोड वराडो आणि सर धर्मिका बहिणे तर्फेन आणि तसेच आमचे मध्ये आसात आईचे भक्तिक सांज भोव अपूर्बयेन सोबवंक म्युझिशियन जावन मिस्टर डॉल्विन आणि फ्लुटिस्ट जावन मिस्टर रुबिन अंका आणि मिस्टर राजू स्टीफन डिसोजा आणि लिडा डिसोजा, कुंबला फिरगेजेचे गौळिक परिषदेचे उपाध्यक्ष आणि कार्यदर्शी, मिस्टर विन्स्टन आणि मिस ॲस्लिन ICM केंद्रीय समितीचे अध्यक्ष आणि कार्यदर्शी, मिस्टर मेल्विन डिसोजा आणि मिस नीमा डिसिल्वा ICM केंद्रीय वार्डो अध्यक्ष आणि कार्यदर्शी, मिस दीप्ती डिसोजा एनिमेटर कुंबला घटक, मिस्टर जॉयल आणि अनिशा ICM कुंबला घटकाच्या सांद्यांक आणि कार्यदर्शी. तुम्ही सर्वांनी वेदीचेर येवच्याक आणि ह्या वेदीर सोबिल्ल्या कुर्साक फुलां दवरून आयच्या ह्या भक्तीक सांज सो उक्तावण करच्याक विनंती करता. हांव विनंती करता आमचे गण्य व्यक्तींनी मुखले बसका स्वीकार करच्या खातीर. ह्या वेळा सोम्याची स्तुती गावच्याक प्रेरण दिवन हांव गायता. गैता काळीज मोजे सवेस पोरा
होगलीक तुजी नाव तुजे वाकणता गाऊन गीता महिमा ताची कित्याक तू बरो आणि विश्वासी मोग तुझो करो आणि माय पासी गायता काळीज मोजे सवेस पोरा होगलीक तुजी वय मगचनो आम्ही आज या संजेर देवाच्या नाव हरसूंक गीता गावंक हांगासर आयल्या आणि हे सादी करूंक आता ह्या रितीवेदी बरोवंक मुखार येतात कासरगोड वाड्याच्या धर्मीक भयणी आपल्या सुमधुर ताळ्यांनी देवाक हरसूंक आणि तांकां वखणी उसारूंक तशेंच आपल्या वजंत्र सवे तांकां सांगात दिवंक आणि आयच्या ह्या स्तुती गायन आनीकी सडीत जिवाळ करूंक हांगासर आसात म्युझिशियन जावन मानेस रुबेन तशेंच मानेस डॉल्विन. मनशाकुळाचे कश्ट हाळू करूंक आयिल्लो जेसू मनशाकुळाची पातकां बक्षिल्लो जेसू मनशाकुळाक सोडवून दिल्लो जेसू आज म्हाका आनी तुका रक्षण दिवच्याक शांती दिवच्याक आपल्या गोपान आमकां आपयत आसा. सोम्यांच्या उल्याक पाळो दिवन बरवश्यान ताचें रक्षण जोडच्याक गावयां गीत मनशाकुळाचो रक्षक जेजू.
रक्षण दिवच्या तुमका तो आपयतसा विश्वास फाकून रक्षण दिवच्या तुमका तो आपयतसा मनशा कुडासो रक्षक जेजू तुका आपयतसा तुका आपयतसा मनशा कुडासो रक्षक जेजू तुका आपयतसा तुका आपयतसा सौम्या विने आमचे जिणे अर्थरहित जेजू तू ये आमच्या जिवितान आमच्या काळजान तुवें केल्ल्या परी हांवें हेरांचो मोग करूंक तुवें बक्षिल्ले परी हांवें हेरांक बक्षूंक म्हज्या जिविताचे कश्ट दूख पिडा शिडा सलवनी निराशेचे वजन निवारूंक आनी म्हजे तें तुजो दैवीक संतोष हाडूंक तूं ये सुम्या तूं ये म्हज्या जिवितान म्हूण जेजूक आमचे संगी आपूण गव्यांक गीत बा येसू देवा येसू देवा
सर नावांप्रास उंचले जावन आसचे जेजूच्या नांवांक सर्वांनी दिंब्यांनी सरपडून हरसून गावच्या जेजूच्या नांवांक आमकां वर्तो करच्याक आमचे पासत खुर्साचेर बलिदान भेटयल्ल्या जेजूच्या नांवांची पदवी वळखून व्हड ताळ्यान स्तुती करून ताची महिमा वाखाणून गावया. श्री येसू नामा अतिशय नामा. ಪಾಪಿಗೆ ಇಂಪಾದ ನಾಮ ಶ್ರೀ ಯೇಸು ನಾಮ ಅತಿಶಯ ನಾಮ ಪಾಪಿಗೆ ಇಂಪಾದ ನಾಮ ಎಲ್ಲ ನಾಮದಲ್ಲೂ ಮೇಲಾದ ನಾಮ ಯೇಸುವಿನ ದಿವ್ಯ ನಾಮ ಎಲ್ಲ ನಾಮದಲ್ಲೂ ಮೇಲಾದ ನಾಮ ಯೇಸುವಿನ ದಿವ್ಯ ನಾಮ ಸರ್ವ ಜನರೆಲ್ಲ ಅಡ್ಡ ಬಿದ್ದು ಸ್ತೋತ್ರ ಮಾಡಿ ಹರ್ಷದಿಂದ ಹಾಡುವ ನಾಮ ಸರ್ವ ಜನರೆಲ್ಲ ಅಡ್ಡ ಬಿದ್ದು ಸ್ತೋತ್ರ ಮಾಡಿ ಹರ್ಷದಿಂದ ಹಾಡುವ ನಾಮ ಶ್ರೀ ಯೇಸು ನಾಮ ಅತಿಶಯ ನಾಮ ಪಾಪಿಗೆ ಇಂಪಾದ ನಾಮ ಶ್ರೀ ಯೇಸು ನಾಮ ಅತಿಶಯ ನಾಮ ಪಾಪಿಗೆ ಇಂಪಾದ ನಾಮ ಲೆಕ್ಕವಿಲ್ಲದಷ್ಟು ಪಾಪ ನನ್ನಿಂದ ತೆಗೆಯಲು ನನಗಾಗಿ ಬಂದ ನಾಮ ಲೆಕ್ಕವಿಲ್ಲದಷ್ಟು ಪಾಪ ನನ್ನಿಂದ ತೆಗೆಯಲು ನನಗಾಗಿ ಬಂದ ನಾಮ ಅನ್ಯನೆಂದು ತಳ್ಳದೆನ್ನ ಧನ್ಯನಾಗಿ ಮಾಡಲು ಬಂದ ಉನ್ನತದ ಪುಣ್ಯ ನಾಮ ಅನ್ಯನೆಂದು ತಳ್ಳದೆನ್ನ ಧನ್ಯನಾಗಿ ಮಾಡಲು ಬಂದ ಉನ್ನತದ ಪುಣ್ಯ ನಾಮ ಶ್ರೀ ಯೇಸು ನಾಮ ಅತಿಶಯ ನಾಮ ಪಾಪಿಗೆ ಇಂಪಾದ ನಾಮ ಶ್ರೀ ಯೇಸು ನಾಮ ಅತಿಶಯ ನಾಮ ಪಾಪಿಗೆ ಇಂಪಾದ ನಾಮ मुझे तई तुझे तई सर्वांतई जियोंसो जेजू आमकां हात धरून चलोवंसो जेजू आमच्या कश्टान सांगात दिवंसो जेजू आमची दुखां पुसचो जेजू तोच तो जेजू रायांचो राय वय जेजू तूंच म्हाका जाय म्हूण सर्वां उबी रावन गावया अभिनय गीत जेजू जेजू रायांचो राय. सर्वांनी उबे रावचें. जेसू जेसू रायांचो राय जेसू जेसू तूं म्हाका जाय जेसू जेसू रायांचो राय जेसू तूं म्हाका जाय जेसू जेसू रायांचो राय जेसू जेसू तूं म्हाका जाय जेसू जेसू रायांचो राय जेसू तूं म्हाका जाय तो मुझे तैया सा तो तुझे तैया सा तो मुझे तैया सा तो तुझे तैया सा सर्वांत येता जेसू
मोगाच्या न्हू हांगासर मुखार याजक आनी मुखार असले सगळे हात वयर करनात सगळ्यांनी करूंक आसा थंय भायर फाटीं आसल्या सगळ्यांनी हात वयर करून जेजूक स्तुती करूंक आसा त्या देखून परत येटी जेजू जेजू राया सो राय सगळ्यांनी ताळयो पेटच्यो सगळ्यांनी येस वंडरफुल पायनी असा मुझ्या हातानी असा मुझ्या पायनी असा सोलोन म्हाका व्हरता जेजू जेजू राया सुराय जेजू जेजू तूं म्हाका जाय जेजू जेजू राया सुराय जेजू तूं म्हाका जाय कष्टांत तो आसा मुझी दुकान तो पुसता मुझ्या कष्टांत तो आसा मुझी दुकान तो पुसता जीव तो शिकयता जेजू जेजू राया सुराय जेजू जेजू तूं म्हाका जाय जेजू जेजू राया सुराय जेजू तूं म्हाका जाय जेजू जेजू राया सुराय जेजू जेजू तूं म्हाका जाय जेजू जेजू राया सुराय जेजू तूं म्हाका जाय जेजू जेजू राया सुराय जेजू जेजू तूं म्हाका जाय जेजू जेजू राया सुराय जेजू तूं म्हाका जाय सर्वांनी बसचे जिणेंतल्या कश्टांनी रेवडातना सलवनांच्या नश्टांनी अडचताना अंतरान सामटून निराशी भोगतना कुसाच्या सावळेंतल्यान भरवशाच्या उतरांनी जागोवच्या जेजूच्या उतरांतय म्हज्या बाळा चंचल जायनाका कंगल जायनाका हांव वसान तुजे संगता म्हणली उतरां आमची कर दृढ पातयेन घाव्या जिणेंतल्या कश्टां वेळार जिणेंतल्या कश्टा वेळार
लागींच हांव तुझ्या चंचल जायनाका कंगाल जायनाका आसतलो पोंत पर्या लागींच हांव तुझ्या तुन सोम्या म्हजो आसरो तुंस म्हजो बरो गवडी तुंस म्हाका जिवीत दिवचें उदक तुज्या जरीक हांव तान येतां तुका हांव अत्रेकतां जेजू म्हाका तुज्या स्पर्शन भर नवें जिवीत म्हाका लाभय म्हूण जेजूचो सांगात आमचे जिणेंत आशेवन गावया कन्नಡ भजन बा ಯೇಸು ನೀ ನನ್ನ ಬಾಳಲ್ಲಿ ಯೇಸು ನೀ ನನ್ನ ಬಾಳಲ್ಲಿ ಯೇಸು ನೀ ನನ್ನ ಬಾಳಲ್ಲಿ ನೀನಿಲ್ಲದ ಬಾಳು ಬರಡಾಗಿದೆ ನೀನಿಲ್ಲದ ಬಾಳು ಬರಡಾಗಿದೆ ನೀನಿಲ್ಲದ ಜೀವ ಅಲೆದಾಡಿದೆ ನೀನಿಲ್ಲದ ಜೀವ ಅಲೆದಾಡಿದೆ ಅಲೆದಾಡಿದೆ ನಾ ಹುಡುಕಾಡಿದೆ ಅಲೆದಾಡಿದೆ ನಾ ಹುಡುಕಾಡಿದೆ ನಿಜ ಪ್ರೀತಿ ಅರಿಯದೆ ನರಳಾಡಿದೆ ನಿಜ ಪ್ರೀತಿ ಅರಿಯದೆ ನರಳಾಡಿದೆ ಬಾ ಯೇಸು ನೀ ನನ್ನ ಬಾಳಲ್ಲಿ ಯೇಸು ನೀ ನನ್ನ ಬಾಳಲ್ಲಿ ಕಳೆದು ಹೋದ ನನ್ನ ನೀ ಹುಡುಕಲು ಕಳೆದು ಹೋದ ನನ್ನ ನೀ ಹುಡುಕಲು ನನ್ನ ಕಾಯಲು ನೀ ಕುರುಬಾನಾದೆ ನನ್ನ ಕಾಯಲು ನೀ ಕುರುಬಾನಾದೆ ಬಾ ಯೇಸು ನೀ ನನ್ನ ಬಾಳಲ್ಲಿ ಯೇಸು ನೀ ನನ್ನ ಬಾಳಲ್ಲಿ ನೀನಿಲ್ಲದ ಬಾಳು ಬರಡಾಗಿದೆ ನೀನಿಲ್ಲದ ಬಾಳು ಬರಡಾಗಿದೆ ನೀನಿಲ್ಲದ ಜೀವ ಅಲೆದಾಡಿದೆ ನೀನಿಲ್ಲದ ಜೀವ ಅಲೆದಾಡಿದೆ ಅಲೆದಾಡಿದೆ ನಾ ಹುಡುಕಾಡಿದೆ ಅಲೆದಾಡಿದೆ ನಾ ಹುಡುಕಾಡಿದೆ ನಿಜ ಪ್ರೀತಿ ಅರಿಯದೆ ನರಳಾಡಿದೆ ನಿಜ ಪ್ರೀತಿ ಅರಿಯದೆ ನರಳಾಡಿದೆ
तिच्या प्रीती हरियादे नरळाडिदे तिच्या प्रीती हरियादे नरळाडिदे ಮಾಯೇಸುನಿ ನನ್ನ ಬಾಳಲ್ಲಿ ಮಾಯೇಸುನಿ ನನ್ನ ಬಾಳಲ್ಲಿ ಮಾಯೇಸುನಿ ನನ್ನ ಬಾಳಲ್ಲಿ जेजू तूंच आमचें सर्वस्व तूंच आमचो रक्षक तूंच आमचें वैस आमचो प्रेरक आमचो हिरो नंबर 1 म्हूण जेजूची होगडीक गाजून नाचून संतोशान गावया वयर वयर सकला मुखार पाटी उजव्या दाव्याक नाचून दाखय सर्वांनी उबे रावचें सर्वांनी बसचें हॅलो चेक देव बरें करूंक म्हणटा आमच्या मोगाळ धर्मीक भयणांक तशेंच फादर सुरय तुमकां तुमच्या मधुर नादान आमकां जेजूचें नांव हरसूंक गावूंक आमी आनी अभिनय गितां मुखांत जेजूच्या महिमा गावूंक कुमो केल्या ICM कासगोड वाराडो युवा समिती सांद्यांक आतां मुखार येतात भारतीय कॅथोलिक युवा संचालन कय्यर घटकाचे सांदे नादा निन्ने ज्ञान कंडू म्हणल्या मल्याळम भक्तीक पदाक नाच सादर करच्याक
മഴയിലും വെയിലിലും കണ്ടു, ഇരവിലും പകലിലും കണ്ടു, നാഥ നിന്നെ ഞാൻ കണ്ടു. കരുണയായി കടലിലും കണ്ടു, വചനമായി തിരയിലും കണ്ടു, നാഥ നിന്നെ
देवा कडसून भोव अपूर्वतेची नास प्रदर्शित केल्ल्या कायर घटकाच्या संद्यांक देव बरें करूंक म्हणटा. आयचे भक्तीक संजयचो विशिश्ट व्यक्ती जावन आपल्या तलेंतांत हांव जिजूक वखाणूंक सांगातात आपल्या नासा वरवीं मोना जिखून प्रख्यात जाल्लो साबार TV चॅनलांनी देवाचे शुभवार्ता प्रगट करून खंतरा बरोवन गायिल्लो आनी देवाच्या शेतान वोवून असलो आपल्या मधुर तळ्या संगी आनी ताच्या विशिश्ट कला संगी संगी घेवन ह्या भक्तीक रंगवंक हांगासर आयल्यात सेंट थॉमस फिर्गस पायनूरचो विगार रेव्हरंड फादर जितीन जोसेफ हांकां आमी सर्वांनी वेदीचेर स्वागत करया आनी नाचोवन उडोवंक देवा करसूंक तयार जावया. ഈശോമിശിഹായ്ക്ക് സ്തുതിയായിരിക്കട്ടെ. എനിക്ക് മലയാളം മാത്രമേ അറിയുള്ളൂ. കൊങ്ങിണിയോ തുളുവോ അല്ലെങ്കിൽ കന്നഡയോ അറിയത്തില്ല. എന്നെ വിളിച്ചത് ഈ ഇന്ത്യൻ കാത്തോലിക് യൂത്ത് മൂവ്മെൻറ്റിൽ അത് ഈ കുമ്പള കാസർഗോഡ് വികാരിയത്തിൻ്റെ നേതൃത്വത്തിൽ വളരെ ഭയഭക്തിയോടെ അതുപോലെ ശ്രേഷ്ഠമായി നടക്കുന്നെന്ന് ഞാൻ കേട്ടു. അപ്പോൾ ഈ അവസരത്തിൽ ഈ ലെൻറ്റ് സീസണിൽ ഏറ്റവും കൃപയാൽ ഇതിൽ പങ്കെടുക്കാൻ സാധിച്ചതിൽ സന്തോഷം. ഈ യൂത്ത് മൂവ്മെൻറ്റ് നയിക്കുന്ന ഈ കാസർഗോഡ് വികാരിയത്തിലെ ഈ കുമ്പള യൂണിറ്റിൽ ചെയ്യുന്ന എല്ലാ പ്രവർത്തനങ്ങൾക്കും ആദ്യം തന്നെ അഭിനന്ദനം, ഒരു കയ്യടി നമുക്ക് കൊടുക്കാം. നമ്മുടെ പ്രിയപ്പെട്ട സിസ്റ്റേഴ്സ് ഏറ്റവും മനോഹരമായി ചെയ്തു. ഇവിടെയുള്ള എല്ലാവരും അത് എൻജോയ് ചെയ്യുന്നതാണ്. അച്ഛന്മാരൊക്കെ വളരെ മനോഹരമായി ആക്ഷൻ എടുക്കുന്നതൊക്കെ കണ്ടു. വലിയ സന്തോഷം. പ്രിയപ്പെട്ട സിസ്റ്റേഴ്സും അതുപോലെ പ്രിയപ്പെട്ട നമ്മുടെ യുവജനങ്ങൾ അവതരിപ്പിച്ച ഡാൻസും ഒക്കെ സൂപ്പർ, നല്ല മനോഹരമായിരുന്നു. എന്നെ സംബന്ധിച്ചിടത്തോളം മലയാളം പാട്ടുകളാണ് ഞാൻ പാടുക. തീർച്ചയായിട്ടും നിങ്ങളെല്ലാം എൻജോയ് ചെയ്യുമല്ലോ അല്ലേ? ശരി. ആദ്യം നമുക്കൊരു പാട്ട് പഠിച്ചാലോ? നമുക്ക് ചെറിയൊരു വ്യത്യസ്തമായിക്കോട്ടെ അല്ലേ? ഞാൻ പാടിത്തരാം, നിങ്ങൾ അതുപോലെ പാടണം. മലയാളത്തിലാണ്, എല്ലാവരും സഹകരിക്കുമല്ലോ. എന്താ പറയാ, പഠിക്കേ. എന്നാ ഇപ്പ ചെയ്യ, കൃപയൊന്നല്ലാതെ എന്നാ പറയാനേ. പാട്ട് ഇഷ്ടപ്പെട്ടോ? എന്താ പറയാ, എന്നാ ഇപ്പ ചെയ്യ, കൃപയൊന്നല്ലാതെ എന്നാ പറയാനേ. യേശുവെന്നെ കണ്ടു, ഒച്ചത്തില് യേശുവെന്നെ കണ്ടു, തന്റെ ചങ്ക് തന്നു, തന്റെ ചങ്ക് തന്നു, ചോര കൊടുത്തെന്നെ തന്റെ സ്വന്തമാക്കി. ഉള്ളത് പറഞ്ഞാൽ ഞാനൊരു തല്ലിപ്പൊള്ളിയാന്നേ. നിങ്ങൾ തല്ലിപ്പൊള്ളിയാണോ? നല്ല മക്കളല്ലേ? അല്ലേ? ഞങ്ങളങ്ങ് കേരളത്തിലുള്ളവരാ. കേരളത്തിൽ തന്നെ ഞങ്ങളങ്ങ് കാസർഗോഡ് കണ്ണൂരൊക്കെ ഉള്ള തല്ലിപ്പൊളി കേട്ടോ. ശരിയായി വരുന്നതേ ഉള്ളൂ. നോമ്പ് സീസൺ അല്ലേ, അതുകൊണ്ട് പ്രായശ്ചിത്തൊക്കെ എടുത്ത് ശരിയായി വരുന്നു. നിങ്ങൾ നല്ലവരാണ്. പക്ഷെ നമുക്ക് ഇപ്പം എങ്ങനെ ഇവിടെ ഉള്ളത് പറഞ്ഞാൽ ഞാനൊരു ആരാന്നാ ആ തല്ലിപ്പൊളിയാന്നേ. അപ്പന്റെ സ്നേഹം എന്നെ മാറ്റിമറിച്ചു. അപ്പോ തല്ലിപ്പൊളിയായ എന്നെ അടിപൊളിയാക്കി അല്ലേ? എന്താ പറയാ, എല്ലാരും വഴി എന്താ പറയാ, എന്നാ ഇപ്പ ചെയ്യ, കൃപയൊന്നല്ലാതെ എന്നാ പറയാനേ. യേശുവെന്നെ കണ്ടു, തന്റെ ചങ്കു തന്നു, ചോര കൊടുത്തെന്നെ തന്റെ സ്വന്തമാക്കി.
ഉള്ളത് ഞാനൊരു തല്ലിപ്പൊളിയാന്നേ, അപ്പന്റെ സ്നേഹം എന്നെ മാറ്റിമറിച്ചു. പഠിക്കേ, ഉള്ളത് ഞാനൊരു തല്ലിപ്പൊളിയാന്നേ, അപ്പന്റെ സ്നേഹം എന്നെ മാറ്റിമറിച്ചു. അറേ അപ്പൻ്റെ സ്നേഹം അല്ലേ, പിതാവായ ദൈവത്തിൻ്റെ സ്നേഹം. നമ്മളൊക്കെ എത്രയോ, ഞാനിത് ഒരുപാട് ധ്യാനിച്ചിട്ടുള്ളൊരു പാട്ടാണ്, നമ്മുടെ യൂട്യൂബിലൊക്കെ ഉള്ളൊരു പാട്ടാണ്. നമ്മുടെ ഈ ദൈവത്തിൻ്റെ സ്നേഹം നമ്മളെ എത്രമാത്രമാണ് കൃപയിലേക്ക് നയിക്കുന്നത്, സന്തോഷത്തിലേക്ക് നയിക്കുന്നത്. അപ്പോൾ നമുക്കൊന്നുകൂടെ പാടാം അല്ലേ? 1 2 3 സ്റ്റാർട്ട്. എന്താ പറയാ, എന്നാ ഇപ്പൊ ചെയ്യാ, എന്താ ഇപ്പോ ചെയ്യാ, കൃപയൊന്നല്ലാതെ എന്നാ പറയാനാന്നേ, എന്നാ പറയാനാന്നേ, എന്താ പറയാ, എന്നാ പറയാ, എന്നാ ഇപ്പൊ ചെയ്യാ, എന്നാ ഇപ്പോ ചെയ്യാ, കൃപയൊന്നല്ലാതെ കൃപയൊന്നല്ലാതെ എന്നാ പറയാനാന്നേ. യേശു എന്നെ കണ്ടു, യേശു എന്നെ കണ്ടു, തന്റെ ചങ്കു തന്നു, തന്റെ ചങ്കു തന്നു, ചോര കൊടുത്തെന്നെ തന്റെ സ്വന്തമാക്കി, എന്നെ സ്വന്തമാക്കി. ഉള്ളത് ഞാനൊരു തല്ലിപ്പൊളിയാന്നേ, അപ്പന്റെ സ്നേഹം എന്നെ മാറ്റിമറിച്ചു. ഉള്ളത് ഞാനൊരു തല്ലിപ്പൊളിയാന്നേ, അപ്പന്റെ സ്നേഹം എന്നെ മാറ്റിമറി. എല്ലാരും ചിരിച്ചോണ്ട്. എന്താ പറയാ, എന്നാ ഇപ്പൊ ചെയ്യാ, ഇപ്പോ ചെയ്യാ, കൃപയൊന്നല്ലാതെ എന്നാ പറയാനാന്നേ. നമ്മളെ യൂത്ത് ഈസ് റെഡി. എന്താ പറയാ, ഓ എന്നാ ഇപ്പൊ ചെയ്യാ, കൃപയൊന്നല്ലാതെ come on എന്നാ പറയാനാന്നേ. യേശു എന്നെ കണ്ടു, തന്റെ ചങ്കു തന്നു, ചോര കൊടുത്തെന്നെ തന്നെ സ്വന്തമാക്കി. ഉള്ളത് ഞാനൊരു തല്ലിപ്പൊളിയാണ്, അപ്പന്റെ സ്നേഹം എന്നെ മാറ്റിമറിച്ചു. ഉള്ളത് ഞാനൊരു തല്ലിപ്പൊളിയാണ്, മാറ്റിമറിച്ചു. നമുക്ക് നിർത്താം, കൊടുത്തിടാം. ഇനി നമ്മുടെ കയ്യിലിരിപ്പ് വളരെ മോശമാണ് അല്ലേ? എന്നെ കണ്ടാൽ തന്നെ അറിയാം എൻ്റെ കയ്യിലിരിപ്പ് ഒരു ഇച്ചിരി മോശമുള്ള അച്ഛനാണ് അല്ലേ? അപ്പോൾ കയ്യിലിരിപ്പ് മോശം. പഠിക്കേ, എല്ലാവരും ഒച്ചത്തിലേ ഒന്ന് പാടിക്കേ. കയ്യിലിരിപ്പ് മോശം, ആകെ മൊത്തം ദോഷം, ആകെ മൊത്തം മോശം, ഉള്ളിലുള്ള രോഷം, ഉള്ളിലുള്ള രോഷം ആയിരുന്നെന്നെ, ആയിരുന്നെന്നെ. യേശുവിൻ സുവിശേഷം, യേശുവിൻ സുവിശേഷം ഉള്ളിൽ വന്ന ശേഷം, ഉള്ളിൽ വന്ന ശേഷം, പാപങ്ങളെ ശേഷം, പാപങ്ങളെ ശേഷം മാറിപ്പോയല്ലോ, മാറിപ്പോയല്ലോ. അപ്പോ തല്ലിപ്പൊള്ളിയായിരുന്ന കയ്യിലിരിപ്പെല്ലാം മോശമായിരുന്ന എന്നെ സുവിശേഷം വന്നപ്പോൾ എല്ലാം മാറിപ്പോയി. ഒരു ആമേൻ പറഞ്ഞു എല്ലാവരും. ആമേൻ, ഉച്ചത്തിൽ പറ ആമേൻ. അത് തന്നെ, തല്ലിപ്പൊള്ളിയായിരുന്നു, കയ്യിലിരിപ്പ് മോശമായിരുന്നു, ഭയങ്കര ദേഷ്യമായിരുന്നു. ഈശോയുടെ സുവിശേഷം വന്നപ്പോൾ ടോട്ടലി ചേഞ്ച്ഡായി അല്ലേ? എന്തൊരു രസമല്ലേ സുവിശേഷം വന്നപ്പോൾ. അപ്പോൾ നമുക്ക് സന്തോഷത്തോടെ പാടിയാലോ? നമ്മുടെ മ്യൂസീഷ്യൻസ് അടിപൊളിയാണ്, എന്ത് രസമായിട്ടാണ് ഫ്ലൂട്ടൊക്കെ വായിക്കുന്നത്. എനിക്ക് ശരിക്കും ഭയങ്കര ഇഷ്ടമായിട്ടോ. ഈശോ അനുഗ്രഹിക്കട്ടെ. മേ ഗോഡ് ബ്ലെസ് യു. അതുപോലെ രണ്ടാമത്തെ അനുപല്ലവി. ഓക്കെ. പിന്നെ നമ്മുടെ യൂത്ത് അടിപൊളിയാണ്, നല്ല പാട്ടാണ്. ഞാൻ ഒറ്റയ്ക്കുള്ളതുകൊണ്ട് എനിക്കൊരു പേടിയുണ്ട്, പക്ഷെ നിങ്ങൾ സപ്പോർട്ട് ചെയ്ത്, എല്ലാവരും സപ്പോർട്ട് ചെയ്യുന്നല്ലേ? ഓക്കെ, നമുക്ക് പൊളിക്കാം. ഓക്കെ, എന്നാ പാടാം നമുക്ക്. ആക്ഷൻ ഇടും അല്ലേ? തീർച്ചയായിട്ടും. ഓക്കെ. കയ്യിലിരിപ്പ് മോശം, കയ്യിലിരിപ്പ് മോശം, ആകെ മൊത്തം ദോഷം, ആകെ മൊത്തം ദോഷം, ഉള്ളിലുള്ള രോഷം, ഉള്ളിലുള്ള രോഷം ആയിരുന്നെന്നെ, ആയിരുന്നെന്നെ. യേശുവിൻ സുവിശേഷം, യേശുവിൻ സുവിശേഷം ഉള്ളിൽ വന്ന ശേഷം, ഉള്ളിൽ വന്ന ശേഷം, പാപങ്ങളെ ശേഷം, പാപങ്ങളെ ശേഷം. ആദ്യ പാട്ട് തന്നെ കേട്ടോ. ഫസ്റ്റ് സോങ്. ഓക്കെ,
ഒരു കമ്മ്യൂണിക്കേഷൻ ഗ്യാപ്പ് ഉണ്ടല്ലേ, സോറി. ഓക്കെ, അപ്പോൾ നമുക്ക് അടിപൊളിയായിട്ട് തന്നെ ഇത് കുറച്ചും കൂടെ ഇതൊക്കെ സ്പീഡൊക്കെ കൂട്ടി നമുക്ക് പാടാം കേട്ടോ. ആദ്യം ഇത് അനുപല്ലവി. ഓക്കെ, പാടാന്നാ? റെഡി? ഓക്കെ, കൈയടിച്ച്. കയ്യൊരുപ്പ് മോശം, ആകെ മൊത്തം ദോഷം, ഉള്ളിലുള്ള ശേഷം ആയിരുന്നെന്നെ. യേശുവിൻ സുവിശേഷം ഉള്ളിൽ വന്ന ശേഷം പാപങ്ങളെ ശേഷം മാറിപ്പോയല്ലോ. കയ്യിലിരിപ്പ് മോശം, ആകെ മൊത്തം ദോഷം, ഉള്ളിലുള്ള ശേഷം ആയിരുന്നെന്നെ. യേശുവിൻ സുവിശേഷം ഉള്ളിൽ വന്ന ശേഷം പാപങ്ങളെ ശേഷം മാറിപ്പോയല്ലോ. എന്താ പറയാ, എന്നാ ഇപ്പൊ ചെയ്യാ, കൃപയൊന്നല്ലാതെ എന്നാ പറയാനാന്നേ. യേശുവെന്നെ കണ്ടു, തന്റെ ചങ്കു തന്നു, ചോര കൊടുത്തെന്നെ തന്നെ സ്വന്തമാക്കി. ഉള്ളത് പറഞ്ഞാൽ ഞാനൊരു അടിപൊളിയാണ്, അപ്പന്റെ സ്നേഹമെന്നെ മാറ്റി മറിച്ചു. ഉള്ളത് പറഞ്ഞാൽ ഞാനൊരു അടിപൊളിയാണ്, അപ്പന്റെ സ്നേഹമെന്നെ. എല്ലാവരും കൈപൊക്കി അടിച്ച് എന്താ പറയാ, എന്നായിപ്പോ ചെയ്യാ, കൃപയൊന്നല്ലാതെ എന്നാ പറയാനാതെ. എന്താ പറയാ, എന്നാ ഇപ്പൊ ചെയ്യാ, കൃപയൊന്നല്ലാതെ എന്നാ പറയാനാതെ. നമ്മൾ അടിപൊളിയായിട്ടോ കേട്ടോ. യേശു എന്നെ കണ്ടു, തന്റെ ചങ്കു തന്നു, ചോര കൊടുത്തെന്നെ തന്റെ സ്വന്തമാക്കി. ഉള്ളത് പറഞ്ഞാൽ ഞാനൊരു അടിപൊളിയാണ്, അപ്പന്റെ സ്നേഹമെന്നെ മാറ്റിമറിച്ചു. ഉള്ളത് പറഞ്ഞാൽ ഞാനൊരു അടിപൊളിയാണ്, അപ്പന്റെ സ്നേഹമെന്നെ മാറ്റിമറിച്ചു. താങ്ക് യു സോ മച്ച്. താങ്ക് യു. മേ ഗോഡ് ബ്ലസ് യു. നമ്മളെല്ലാവരും അടിപൊളിയായിട്ടാണ് ഇരിക്കുന്നത്. തല്ലിപ്പൊളിയായി നമ്മളെ തീർച്ചയായിട്ടും ഈ ഡാൻസുകാർ യൂത്ത് നമ്മളെ അടിപൊളിയാക്കി. താങ്ക് യു സോ മച്ച്. നമ്മളിനി നമ്മുടെ ഈശോയുടെ കൂടെ ആയിരിക്കുന്നതാണല്ലോ നമുക്ക് ഏറ്റവും, അല്ലേ? ഓരോ ദിവസവും ഈശോയുടെ കൂടെ ആയിരിക്കുന്നതാണ് നല്ലത്. അപ്പോൾ ഈ നമ്മുടെ ഈ നോമ്പിൻ്റെ ദിവസങ്ങളുടെ അടുത്ത ഞായറാഴ്ച ഓശാന ഞായറാഴ്ചയാണ്. നമ്മൾ കടന്നു പോകുമ്പോൾ നമുക്ക് ഈശോടൊപ്പം ആയിരുന്ന് ഈ വിശുദ്ധ വാരത്തിലേക്ക്, ആഗതമാകുന്ന വിശുദ്ധ വാരത്തിലേക്ക് നമുക്ക് പ്രവേശിക്കാം. ഈ പാട്ട് ഇഷ്ടപ്പെട്ടോ? എല്ലാവർക്കും ഇഷ്ടപ്പെട്ടോ? ഒരു കൈയ്യടി തരാമോ എല്ലാവരും? ഓ, താങ്ക് യു സോ മച്ച്. താങ്ക് യു. റെഡി? ദിനവും യേശുവിൻ്റെ കൂടെ, ദിനവും യേശുവിൻ്റെ ചാരേ, ദിനവും യേശുവിൻ്റെ കൂടെ, ദിനവും യേശുവിൻ്റെ ചാരേ. പിരിയാൻ കഴിയിൽ എനിക്ക് പ്രിയനേ എന്നേശുനാഥ, പിരിയാൻ കഴിയിൽ എനിക്ക് പ്രിയനേ എന്നേശുനാഥ. എല്ലാവർക്കും പാടാൻ പറ്റുന്നൊരു വാക്കാണ് സ്നേഹിക്കുന്നേ
സ്നേഹിക്കുന്നേ സ്നേഹിക്കുന്നേ യേശുവേ. പഠിക്കേ. സ്നേഹിക്കുന്നേ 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 യേശുവേ. പാട്ട് ഇഷ്ടപ്പെട്ടോ? ദിനവും യേശുവിൻ്റെ കൂടെ, ദിനവും യേശുവിൻ്റെ ചാരേ, ദിനവും യേശുവിൻ്റെ കൂടെ, ദിനവും യേശുവിൻ്റെ ചാരേ. പിരിയാ കഴിയില്ലെനിക്ക് പ്രിയനേ എന്നേശുനാഥ. പിരിയാ കഴിയില്ലെനിക്ക് പ്രിയനേ എന്നേശുനാഥ. പഠിക്കേ. സ്നേഹിക്കുന്നേ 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 യേശുവേ. സ്നേഹിക്കുന്നേ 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 യേശുവേ. ഫ്രാൻസിസ് അസീസി ഈശോയുടെ ക്രൂശിത രൂപത്തെ ചേർത്ത് പിടിച്ചിട്ട് സ്നേഹിക്കുന്ന എന്ന് പറയൂ. എത്ര മനോഹരമായിരുന്നു. അവന്റെ മുറിവുകളെ ചേർത്ത് വയ്ക്കുമ്പോൾ നമ്മുടെ മുറിവുകൾ ഒന്നുമല്ലാതായി തീരുകയാണ്. ഈ നോമ്പുകാലത്ത് ഒരുപാട് വേദനകള്, കഷ്ടതകള്, സഹനങ്ങള് നമ്മളറിയാതെ നമ്മുടെ ജീവിതത്തിലേക്ക് വരും. അപ്പോഴൊക്കെ അവന്റെ മുറിവുകളെ ചേർത്ത് വയ്ക്കുമ്പോൾ ഉണ്ടല്ലോ, വലിയ ആനന്ദമായിട്ട് തീരും. ഒരിക്കലും പിരിയാനാവാത്ത സ്നേഹം ലോകത്തിന് നൽകി നമുക്ക് ജീവൻ തന്നെ ബലിയായി നൽകിയ ഈശോയുടെ സ്നേഹം അത് എവിടെയും കിട്ടത്തില്ല. ഈശോ വലിയ സൂപ്പർ സ്റ്റാർ ആയിരുന്നു. കഴിഞ്ഞ ദിവസം ഒരു സിനിമാ സംവിധായകനെ കിട്ടപ്പോഴും ഈശോയെ മനസ്സിലാക്കാൻ പറ്റാത്ത ഒരു വലിയൊരു അവസ്ഥ എന്ന് പറയുന്നത്, ജനങ്ങളുടെ മധ്യ അത്ഭുതങ്ങൾ പ്രവർത്തിച്ചു, അവന് ചെയ്യാത്തതായിട്ടൊന്നും ഉണ്ടായില്ല. എല്ലാ ജനതകൾക്കും മുമ്പ് സൂപ്പർ സ്റ്റാർ ആയിരുന്നു. പക്ഷേ ആ സൂപ്പർ സ്റ്റാർ ഒരു വാക്കും പറയാതെ ക്രൂശിൽ കയറി മരിച്ചു എന്നുള്ളതാണ്. ക്രൂശിൽ തൂങ്ങി മരിച്ചു എന്നുള്ളതാണ്. അവിടെയാണ് ഈശോയെ ആർക്കും മനസ്സിലാക്കാൻ പറ്റാതെ വരുന്നത്. അവിടെയാണ് ഈശോയുടെ ആ വലിയ ജീവിതത്തിന്റെ മഹത്വം മനസ്സിലാക്കുന്നത്. എന്നിട്ട് തന്റെ ശിഷ്യർക്ക് കാണിച്ച് പറഞ്ഞു തന്നു, പ്രിയപ്പെട്ട മകനെ, ശിഷ്യ, നിന്റെ ജീവിതത്തിൽ സഹനങ്ങൾ ഉണ്ടാകുമ്പോൾ അതിലൂടെ കടന്നു പോകുമ്പോഴാണ് ഏറ്റവും വലിയ വിജയം എന്ന് പറയുന്നത്. അതിനപ്പുറത്തേക്കുള്ള ഉത്ഥാനം. നമ്മുടെ എല്ലാ സഹനങ്ങൾക്കും 3 ദിവസങ്ങളെ ആയുസുള്ളൂ. അതിനുശേഷം അതിന് വലിയൊരു ഉത്ഥാനം ഉണ്ടാകും. നമ്മുടെ സഹനങ്ങൾക്ക്, നമ്മുടെ രോഗങ്ങൾക്ക് എല്ലാം ഒരു ഉത്ഥാനം ഉണ്ട് എന്ന് ഈ മനുഷ്യൻ കുരിശിൽ കയറി തൂങ്ങി മരിച്ചുകൊണ്ട് നമുക്ക് കാണിച്ചു തന്നു. ഈ മനുഷ്യൻ 3-ാം ദിവസം ഉയർത്തപ്പോഴാണ് ജീവിതത്തിന്റെ അർത്ഥം മനസ്സിലായത്. എല്ലാ സമയവും ഈശോയുടെ ചേർന്ന് നമുക്ക് പാടാം. റെഡി? 1 2 3 സ്റ്റാർട്ട്. ഒരിക്കൽ കൂടി. ദിനവും യേശുവിന്റെ കൂടെ, ദിനവും യേശുവിന്റെ ചാരേ, ദിനവും യേശുവിന്റെ കൂടെ, ദിനവും യേശുവിന്റെ ചാരേ. പിരിയാ കഴിയില്ലെനിക്ക് പ്രിയനേ എന്നേശുനാഥ. പിരിയാ കഴിയില്ലെനിക്ക് പ്രിയനേ എന്നേശുനാഥ. സ്നേഹിക്കുന്നേ, സ്നേഹിക്കുന്നേ, സ്നേഹിക്കുന്നേ യേശുവേ. നമ്മുടെ ഇരുകരങ്ങളും നെഞ്ചോട് ചേർത്ത് വെച്ച് പാടാം. സ്നേഹിക്കുന്നേ, സ്നേഹിക്കുന്നേ, സ്നേഹിക്കുന്നേ യേശുവേ. സ്നേഹിക്കുന്നേ, സ്നേഹിക്കുന്നേ,
സ്നേഹിക്കുന്നേ യേശുവേ. Thank you so much. Thank you. അടുത്ത് നമുക്ക് ഒരു പാട്ട് കൂടെ പാടിയാലോ? നമുക്ക് അനദാവത്തിൻ്റെ റെഡിയാ? എല്ലാവർക്കും ഇഷ്ടപ്പെട്ടോ? പാട്ട് ഇഷ്ടപ്പെടുന്നുണ്ടോ? ഇഷ്ടപ്പെടുന്നുണ്ടോ? ശരി. ഇത് ഞാൻ സെമിനാരി പഠിക്കുന്ന കാലഘട്ടത്തിൽ വളരെ സ്പർശിച്ച ഒരു ഫിലോസഫിക്കൽ സോങ്ങാണ്. താത്വികമായിട്ട് ഇത് ഒരുപാട് നമ്മളെ അനുഗ്രഹിക്കുന്ന ഒരു സോങ് കൂടിയാണ്. നമുക്കതൊന്ന് പാടാം. ജീവിത സായാഹ്ന തീരത്തിരുന്നു ഞാൻ വെറുതെ പിറകോട്ടു നോക്കി. ഞാൻ വെറുതെ പിറകോട്ടു നോക്കി. ഈ നോമ്പ് കാലത്ത് പിന്തിരിയുക എന്നാണല്ലോ അർത്ഥമല്ലേ? പിന്തിരിഞ്ഞു നോക്കും അല്ലേ? നമ്മുടെ പിറകോട്ടുള്ള ജീവിതത്തെ ഒന്ന് നോക്കി അതിൻ്റെ കുറവുകളെയെല്ലാം മറന്ന് മുമ്പോട്ട് നീങ്ങുവാനുള്ള ഒരു വലിയ ആഹ്വാനമാണല്ലോ നോമ്പ്. അപ്പോൾ ഈ അവസരത്തിൽ നമുക്ക് ഈ പാട്ടൊന്ന് പാടാം. പ്രശസ്തമായ ഒരു പാട്ടാണ്, പക്ഷേ വലിയ അർത്ഥങ്ങളുള്ളൊരു പാട്ടാണ്. ഇതുവരെ ഞാൻ വന്ന കാലടിപ്പാടുകൾ മണ്ണിൽ മായാതെ നിൽപ്പൂ, ഇനിയും മായാതെ നിൽപ്പൂ. ജീവിത സായാഹ്ന തീരത്തിരുന്നു ഞാൻ വെറുതെ പിറകോട്ടു നോക്കി. ഞാൻ വെറുതെ പിറകോട്ടു നോക്കി. എപ്പോഴൊക്കെ ഞാൻ സഹിച്ചുകൊണ്ടിരിക്കുമ്പോൾ ഞാൻ വിചാരിച്ചു ഞാൻ ഒറ്റയ്ക്കായി, എന്നെ എല്ലാവരും ഒറ്റപ്പെടുത്തി, ഞാൻ ഒറ്റയ്ക്കേ ഉള്ളൂ എന്ന് ഞാൻ വിചാരിച്ചു. പക്ഷേ പിന്നീട് ഞാൻ കാണുന്നു എന്നെ തോളിലേറ്റി എൻ്റെ ദൈവം എൻ്റെ സഹനങ്ങളോടൊപ്പം ഉണ്ടായിരുന്നുവെന്ന്. എല്ലാവരും ഒരു കയ്യടി വന്നേ, ഒരു കയ്യടി. അതാണ് നമ്മുടെ പ്രത്യാശ എന്ന്. നമ്മുടെ സഹനങ്ങളിൽ എപ്പോഴും ദൈവം നമ്മുടെ കൂടെയുണ്ട് എന്നുള്ളതാണ്. അപ്പോൾ നമുക്ക് ആ വരികൾ കൂടി ഒന്ന് പാടാം. ജീവിത സായാഹ്ന തീരത്തിരുന്നു ഞാൻ വെറുതെ പിറകോട്ടു നോക്കി. ഞാൻ വെറുതെ പിറകോട്ടു നോക്കി. ഇതുവരെ ഞാൻ വന്ന കാലടിപ്പാടുകൾ മണ്ണിൽ മായാതെ നിൽപ്പൂ, ഇനിയും മായാതെ നിൽപ്പൂ. ജീവിത സായാഹ്ന തീരത്തിരുന്നു ഞാൻ വെറുതെ പിറകോട്ടു നോക്കി. ഞാൻ വെറുതെ പിറകോട്ടു നോക്കി. അജ്ഞാതമാം രണ്ടു പാദങ്ങൾ കൂടി കാണുന്നു ഞാനൻ പാദങ്ങൾക്കൊപ്പം. അജ്ഞാതമാം രണ്ടു പാദങ്ങൾ കൂടി കാണുന്നു ഞാനൻ പാദങ്ങൾക്കൊപ്പം. ജനനം മുതൽ എൻ്റെ യാത്രയിൽ തുണയായി എന്നോടൊപ്പം നടന്നവനാരേ.
മകനെ അന്നതു ഞാനായിരുന്നു, അന്നു നീ എൻ തോളിലായിരുന്നു. മകനെ അന്നതു ഞാനായിരുന്നു, അന്നു നീ എൻ തോളിലായിരുന്നു. ജീവിത സായാഹ്ന തീരത്തിരുന്നു ഞാൻ വെറുതെ പിറകോട്ടു നോക്കി, ഞാൻ വെറുതെ പിറകോട്ടു നോക്കി. എങ്കിലെന്നാഥ എൻ്റെ ആ കാലടികൾ എൻ ക്ലേശകാലത്ത് കാണുന്നില്ല. എങ്കിലെന്നാഥ എൻ്റെ ആ കാലടികൾ എൻ ക്ലേശകാലത്ത് കാണുന്നില്ല. ദുരിതങ്ങളാൽ ഞാൻ വലഞ്ഞിരുന്നപ്പോൾ എന്തേ നീ എൻ കൂടെ നടന്നതില്ലേ? മകനെ അന്നതും ഞാനായിരുന്നു, അന്നു നീ എൻ തോളിലായിരുന്നു. മകനെ അന്നതു ഞാനായിരുന്നു, അന്നു നീ എൻ തോളിലായിരുന്നു. ജീവിത സായാഹ്ന തീരത്തിരുന്നു ഞാൻ വെറുതെ പിറകോട്ടു നോക്കി, ഞാൻ വെറുതെ പിറകോട്ടു നോക്കി. താങ്ക് യു സോ മച്ച്. വളരെ മനോഹരമായി അതിന് പ്രോഗ്രാം തന്ന പ്രിയപ്പെട്ട ബ്രദേഴ്സ് നന്ദി. താങ്ക് യു സോ മച്ച്. ഇനി നമ്മൾ കരോക്കെ ഇട്ട് കുറച്ച് പാട്ടുകൾ പാടുകയാണ്. അടിപൊളി പാട്ടുകളാണ്. അപ്പോൾ നമ്മുടെ യുവജനങ്ങൾ ഒന്ന് ഡാൻസ് ചെയ്യാനൊക്കെ ആയിട്ട് വരുമോ? ഉണ്ടോ യുവജനങ്ങൾ കുറച്ച് പേര് ഡാൻസ് ചെയ്യാനായിട്ട് നേരത്തെ പോലെ? അത് ഞാൻ കോമഡി ഉത്സവത്തിൽ പോയി പാടിയ ചങ്കാണ് എൻ്റെ ചങ്കാണ് എൻ്റെ യേശു പാട്ടറിയാവോ? അറിയാവോ? അറിയാവോ? ഓക്കെ, എന്നാൽ പിന്നെ നമുക്ക് അടിച്ചു പൊളിച്ച് ആ പാട്ട് പാടാം അല്ലേ? കൈയൊക്കെ അടിച്ച് സ്റ്റെപ്പൊക്കെ മടുക്കോ? വേറെ പ്രോഗ്രാം ഉണ്ടോ? ആ ഓക്കെ ഓക്കെ ശരി ഓക്കെ. യോ ഒന്നുകൂടെ ആദ്യം ഇട്ടോ, നല്ല പഞ്ചിലിട്ടോ. കൈയടിച്ച് പോയോ? സാരമില്ല, അതെല്ലാം ടെക്നിക്കൽ അല്ലേ, നോ പ്രോബ്ലം. അതെ അതെ, സ്റ്റെപ്പൊക്കെ നിങ്ങൾ ഇട്ടോ കേട്ടോ, സ്റ്റെപ്പൊക്കെ നിങ്ങൾ ഇട്ടോ, നോ പ്രോബ്ലം. ഞാൻ ജനങ്ങളുടെ ഇടയിലൂടെയൊക്കെ പോയിട്ട് ഒന്ന് ഓളെന്ന് വെച്ചു. ഓക്കെ ശരി. Yeah! Come on! Yay! Oh, oh, ചങ്കാണ് എൻ്റെ ചങ്കാണെൻ്റെ യേശു, ചങ്കിലച്ചോരതന്ന് എന്നെ സ്നേഹിച്ചവനേശു. യോ തീയണക്ക എൻ്റെ നെഞ്ചിലെ തീയണക്ക, നെഞ്ചു തുറന്നു തന്ന് എൻ്റെ വീണ്ടെടുത്തെൻ്റെ യേശു. ചങ്കാണ് എൻ്റെ ചങ്കാണെൻ്റെ യേശു, ചങ്കിലച്ചോരതന്ന് എന്നെ സ്നേഹിച്ചവനേശു. യോ തീയണക്ക എൻ്റെ നെഞ്ചിലെ തീയണക്ക, നെഞ്ചു തുറന്നു തന്ന് എന്നെ വീണ്ടെടുത്തെന്റെ യേശു. ചങ്കാണ് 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 എൻ്റെ ചങ്കാണെന്റെ യേശു,
ചങ്കാണ് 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 എന്റെ ചങ്കാണ് എന്റെ യേശു. പാട്ട് ഇഷ്ടപ്പെട്ടോ? അന്ന് എല്ലാവരും എഴുന്നേറ്റ് കമോൺ, എല്ലാവരും ഒന്ന് എഴുന്നേറ്റ് ചൂടുകൾ വെച്ച്. അച്ഛന്മാർ എഴുന്നേക്കണ്ട കേട്ടോ, അവിടെ ഇരുന്നു അച്ഛന്മാരുന്നു. കമോൺ. കൂരിരുളിൽ എന്നും ദീപമായി കൂടെയുണ്ടേ, ആകുലവേളകളിൽ എന്നും ആശ്വാസമേ അവൻ താൻ. കൂരിരുളിൽ എന്നും ദീപമായി കൂടെയുണ്ടേ, ആകുലവേളകളിൽ എന്നും ആശ്വാസമേ അവൻ താൻ. ചങ്കാണ് ചങ്കാണ് ചങ്കാണ്. ആരാണ്? ചങ്കാണെന്റെ യേശു. അടിപൊളി, നല്ല പാട്ടുകാരൻ കേട്ടോ ഇവിടെ. കമോൺ, അടിപൊളി യുവാക്കന്മാർ, നല്ല പാട്ട്. പുറകിൽ നല്ല പാട്ടാട്ടോ. കണ്ണീരല്ല അവൻ കുപ്പിയിൽ ശേഖരിക്കും, കണ്ണീരൊപ്പി എന്നെ മാറോടു ചേർത്തിടുവേ. കണ്ണീരല്ല കമോൺ അവൻ കുപ്പിയിൽ ശേഖരിക്കും, കണ്ണീരൊപ്പി എന്നെ മാറോടു ചേർത്തിടുവേ. ചങ്കാണ് ചങ്കാണ്. എന്റെ കൂടെ ഒരു കൂട്ടുകാരനുണ്ട്. ചങ്കാണ് എന്റെ ചങ്കാണ് എന്റെ യേശു. പാടിടും ഞാൻ എന്റെ യേശുവിൻ നാമമെന്നും, വാഴ്ത്തിടും ഞാൻ അവൻ നന്മകളെന്നുമെന്നും. പാടിടും ഞാൻ എന്റെ യേശുവിൻ നാമമെന്നും. അടിപൊളി ഡാൻസ്. വാഴ്ത്തിടും ഞാൻ അവൻ നന്മകളെന്നുമെന്നും. ചങ്കാണ് ചങ്കാണ്. അടിപൊളി. ചങ്കാണ് എന്റെ ചങ്കാണ് എന്റെ യേശു. നല്ല ഡാൻസാണ്. അടിപൊളി. നാളത്തെ വൈറൽ താരമാണ് കേട്ടോ. ഒന്നുമില്ലേ നാഥ കാഴ്ചയെ നൽകിടുവാൻ തന്നിടുന്നു എന്റെ ജീവിതം പൂർണ്ണമായും. ഒന്നുമില്ലേ നാഥ കാഴ്ചയെ നൽകിടുവാൻ തന്നിടുന്നു എന്റെ ജീവിതം പൂർണ്ണമായും. ഓ ഓ ചങ്കാണ് എന്റെ ചങ്കാണ് എന്റെ യേശു. ചങ്കിലെ ചോര തന്ന് എന്റെ സ്നേഹിച്ചവനേശു. കമോൺ. തീയണയ്ക്കാൻ എന്റെ നെഞ്ചിലെ തീയണയ്ക്കാൻ നെഞ്ചു തുറന്നു തന്ന് എന്റെ വീണ്ടെടുത്തെന്റെ യേശു. ചങ്കാണ്. സ്റ്റെപ്പ് ചേട്ടൻ പഠിച്ചോ? ചങ്കാണ് ചങ്കാണ് എന്റെ ചങ്കാണ് എന്റെ യേശു. അടിപൊളി. ചങ്കാണ് എന്റെ ചങ്കാണ് ചങ്കാണ് എന്റെ ചങ്കാണ് എന്റെ യേശു. എന്റെ ചങ്കാണ് ചങ്കാണ് എന്റെ ചങ്കാണ് എന്റെ യേശു. ചങ്കാണ് ചങ്കാണ് എന്റെ ചങ്കാണ് എന്റെ യേശു. ഓക്കെ, നല്ല വൈബ് കേട്ടോ. ഈ പാട്ട് എവിടെ പാടുമ്പോഴും എല്ലായിടത്തും എൻ്റെ കൂടെ സ്റ്റെപ്പ് വെക്കാറുണ്ട്. ഒരിക്കലൊരു ഇച്ചിരി അല്പം കുടിച്ചിട്ടുള്ളൊരു ചേട്ടൻ എൻ്റെ ചങ്കിൽ വന്ന് അടിച്ചിട്ട് ഭയങ്കര പാട്ടായിരുന്നു. ചങ്കാട് ചങ്കാട് എൻ്റെ ചങ്കിലടിച്ച്. അങ്ങനെയാണത് വൈറലായി തീർന്നത്. തീർച്ചയായിട്ടും അടുത്തൊരു പാട്ടും കൂടെ പാടി സമയം. ഓക്കെ, അടുത്ത നമുക്ക് എല്ലാവർക്കും അറിയാവുന്ന പാട്ട് മർക്കോസ് ചേട്ടൻ പാടി ഹിറ്റാക്കി ഇസ്രായേലിൻ നാഥനായത്. ഓക്കെ, ഒന്ന് പാടി നമുക്ക് ഞാൻ നിർത്തുകയാണ്. ഓക്കെ, റെഡി അല്ലേ? എല്ലാവരും ഇരിക്കേണ്ട കാര്യമില്ല, ഒന്നുകൂടെ വേണേൽ എഴുന്നേറ്റ് നമുക്ക് ഇസ്രായേലിൻ നാഥനായിട്ട് അതിൻ്റെ കരമൊക്കെ ഉണ്ട് ഇടാം. റെഡി? എൻജോയ് ചെയ്യുന്നുണ്ടോ? ഓക്കെ, നമ്മൾ അനുതാപത്തിൻ്റെ മൂഡിൽ നിന്ന് നേരെ സന്തോഷത്തിൻ്റെ ഒരു മൂഡിലേക്ക് അല്ലേ? അതാണല്ലോ നമ്മുടെ ജീവിതത്തിൻ്റെ അർത്ഥം എന്ന് പറയുന്നത്. തീർച്ചയായിട്ടും ദൈവം നിങ്ങളെ അനുഗ്രഹിക്കട്ടെ. ഈ രാത്രി എനിക്ക് വേണ്ടി ഇങ്ങനൊരു അവസരം തന്ന പ്രിയപ്പെട്ട സൂരജ് അച്ഛനും അതുപോലെ
വിശാലച്ഛനുമാണ്. അച്ഛന് അവരവിടെ പയ്യന്നൂർ വന്ന് എന്നെ ക്ഷണിക്കുകയായിരുന്നു. ഈ അവസരത്തിൽ ഇവിടുത്തെ പ്രിയപ്പെട്ട അച്ഛന്മാർ അവിടെ വന്ന് ക്ഷണിച്ച അച്ഛന്മാർ, അത് നമ്മുടെ ഫൊറോന വികാരി അച്ഛൻ്റെ സ്റ്റാൻലി അച്ഛൻ, അതുപോലെ നമ്മുടെ KCVMൻ്റെ ഈ കാസർഗോഡ് റീജിയൻ്റെ ഡയറക്ടർ അച്ഛനുണ്ട്. അപ്പോൾ എല്ലാവർക്കും ഞാൻ ഹൃദ്യമായി നന്ദി പറയുകയാണ്. സന്തോഷം. ഈശോ അനുഗ്രഹിക്കട്ടെ. ഇനി നമുക്ക് ഇസ്രായേലിൽ നിന്നാണ്. ഓക്കെ, റെഡി. കുറച്ചേ പാടുള്ളൂ കേട്ടോ. ഓക്കെ, ഇസ്രായേലിൽ നിന്നാണ്. Come on! Yeah! Hey! The Lord is with you! Come on! The Emperor! Yay! Come on! Hey! DJ! Hey! Come on! എല്ലാരും പാടണം കേട്ടോ. ഇസ്രായേലിൻ നാഥനായി വാഴുമേക ദൈവം, എല്ലാരും സത്യജീവമാർഗമാണു ദൈവം. മധ്യനായി ഭൂമിയിൽ പിറന്നു സ്നേഹ ദൈവം, നിത്യജീവനേകിടുന്നു ദൈവം. പിതാവേ ദൈവമേ, come on, അവിടുത്തെ രാജ്യം വരേണമേ, അങ്ങേ തിരുഹിതം ഭൂമിയിൽ എന്നെന്നും നിറവേറിടേണമേ. പിതാവേ ദൈവമേ, അവിടുത്തെ രാജ്യം വരേണമേ, അങ്ങേ തിരുഹിതം ഭൂമിയിൽ എന്നെന്നും നിറവേറിടേണമേ. ഇസ്രായേലിൻ നാഥനായി വാഴുമേക ദൈവം, സത്യജീവമാർഗമാണു ദൈവം. കൈയടിച്ച് ഒരിക്കൽ കൂടെ ചിരിച്ച് കമോൺ, പരസ്പരം ഒന്ന് കൈയൊക്കെ കൊടുത്ത് അടിപൊളി. എല്ലാരും ചിരിച്ച് ചെങ്കടലിൽ നീ അന്നു പാത തെളിച്ചു, മരുവിൽ മക്കൾക്കു മന്ന പൊഴിച്ചു. എരിവെയിലിൽ മേഘത്തണലായി, ഇരുളിൽ സ്നേഹനാളമായി, സീനായി മാമലമഴലിൽ നീ നീതി പ്രമാണങ്ങൾ പകർന്നേകി. ചെങ്കടലിൽ നീ അന്നു പാത തെളിച്ചു, മരുവിൽ മക്കൾക്കു മന്ന പൊഴിച്ചു. എരിവെയിലിൽ മേഘത്തണലായി, ഇരുളിൽ സ്നേഹനാളമായി, സീനായി മാമലമുകളിൽ നീ നീതി പ്രമാണങ്ങൾ പകർന്നേകി. കമോൺ, പിതാവേ ദൈവമേ, എല്ലാരും അവിടുത്തെ രാജ്യം വരേണമേ, അങ്ങേ തിരുഹിതം ഭൂമിയിൽ എന്നെന്നും നിറവേറിടേണമേ. ഇസ്രായേലിൻ നാഥനായി വാഴുമേക ദൈവം, സത്യജീവമാർഗമാണു ദൈവം. Come on, thank you so much. Thank you so much. Thank you so much. അപ്പോൾ എല്ലാവർക്കും നന്ദി. എല്ലാവർക്കും ഇരിക്കാം. ഇനി ഞാൻ ബുദ്ധിമുട്ടിക്കുന്നില്ല. ഈശോ മിശിഹായ്ക്ക് സ്തുതിയായിരിക്കട്ടെ. നമ്മുടെ അച്ഛന്മാരുടെയൊക്കെ പാട്ടുകൾ വരുന്നുണ്ട്. എല്ലാവർക്കും പ്രാർത്ഥനാപൂർവ്വമുള്ള ആശംസകൾ. हॅलो चेक. आमच्या मनाची कळून देवाचे नाव गजवून आपल्या मधुर तळ्यांनी देवाक वाकणूक आमकां सांगा दिल्ल्या फादर जितीन तुमकां देव बरें करूंक म्हणटा. I would like to thank you, Reverend Father Jitin Joseph, for helping us to worship Lord our God with your memorizing voice. Thank you so much, Father.
आता मुखार येतात भारतीय कथोलिक युवा संचलन कुंबळा घटकाचे सांदे मका सोडई सेट मी फ्री म्हणल्यार दायकाल आजचे एक माईम शो प्रदर्शित करचाक. It hasn't always been this way. It hasn't always been this way. Finds me.
जितीनाच्या पहिल्या कांड हॅलो बहु अर्थभरीत तशेंच बहु अपूर्वयाची संदेश दिल्ल्या म्हाका सोडय सेट मी फ्री म्हणल्या दयकाल मायम शो प्रदर्शीत केल्ल्या ICM कुंबळा घटकाच्या संद्यांक देव बरें करूंक म्हणटा. मुख्य भक्ती कार्याक सरच्या पयले आमी थोडे प्रमुख व्यक्तीक देव बरें करूंक आशेता. हांव विनंती करता आयचे मायनाचे सैरे वेरी रेवरंड फादर स्टॅनी पिरेरा विगारवार कासरगोड वराडो, रेवरंड फादर मेल्विन डिसोजा डायरेक्टर ICM कुंबळा, Reverend Father Vishal Monis, Director ICM Kasaragod Varado, Reverend Father Suraj, Assistant Parish Priest of Kumbla Parish and in charge of the hymn, Reverend Father Nelson D. Almeida, Aiche Sanjay So, Yazaka So, Mukel Pon Game So, Sister Severin, Animator ICM Kasaragod Varado, Mr. Raju Stephen D'Souza and Lida D'Souza, Parish Pastoral Parishad, Vice President Secretary Kumbla, Mr. Melvin D'Souza and Nima De Silva, President and Secretary of ICM Kasaragod Varado, Mr. Winston तसेच Miss Ashlyn तुम्ही मुखार येचे म्हणून विनंती करता. Miss Deepti Animator, Mr. Joel आणि Anisha, President and Secretary ICM कुंबळा Unit, तुम्ही सर्वांनी हांगा विधीचेर येवचे म्हणून विनंती करता. आता हांव विनंती I invite Jitin Father to be there in the stage. हांव विनंती करता मोगाळ विगार बापानी आयचे विशयाचेर दोन उतरां उलोवंक. वेदी रसच्या सर याजकनो आणि मानाच्या सैर्यानो तशेंच हांगासर आसच्या सर याजकनो धर्म भयणीनो भावानो भयणीनो भुरग्यानो सडीत हांव उलयना आणखी ह्या भक्तीक सांजाचो मुखलो वांटो आसा देखून ह्या भक्ती कार्यांत भक्तीपणान तुमी भाग घेवन आसात, संतोषान भाग घेवन आसात. दुसऱ्या वरायटी रितीर ह्या पोटीचे भक्तीक सांज मांडून हाडला. हे सगळे मांडावळ करूंक मुखेलपण घेतलेल्या ICM कासरगोड वाराड्याक आमी अभिनंदन पाठयता. हाचे फाटले सगळे डिरेक्शन दिक्सूची फादर विशाल हांची देखून तांकां विशेष रिती आमी अभिनंदन पाठयता आसतना सगळ्या वाराड्याच्या युवाजणाच्या सगळ्या टिमाक आमचे अभिनंदन. तांचे सांगाता साबार जण आमी सकड याजक वावरून आसा देखून हर एकल्याकी अभिनंदन पाठयता. ह्या सगळ्या कार्यांत विशेष मापान मेतेर जाल्ल्या हर एकल्याकी प्रत्येक जावन कुंबळांत ते कार्यक्रम जावन आसा. आदल्या वर्सा बेळा इगर्जेंत आमी कार्यक्रम केल्ले आनी कालच्या दिसा पावस आसतना इल्लेशें आमकां बें आसलें आज कशें करना म्हणून आनी आमी बरवर्षाची यात्रिकां देखून आमी बरवर्षान या म्हणून आमी सांगलें. आज येदोळ पर्यंत पावसाना देवाकार आमी दिता आनी हांगासर व्हड संख्यान तुमी हजर जाल्यात. तुमकां देव बरें करूं आनी हे भक्तीक सांजेंत आमी भाग घेतले रवी आमचो भावार्थ चडोवं आनी बरवसो वाडोवं बरवर्षाचे यात्रीक जावन आमी मेटां काडूंक शकूं. थँक्यू. आता हांव विनंती करता आयच्या याजकाच्या पंगडाचो मुखेलपण घेवन आसात रेव्हरंड फादर नेल्सन तशेंच धर्मीक भयणीचे पंगडाक मुखेलपण घेतात सिस्टर सेवरीन तुमकां आनी तुमच्या पंगडाक देव बरें करूंक म्हणटा. फादर सुरज तुमी हांकां उगडासाची काणयेक दिजे म्हणून विनंती करता.
हांव देव बरें करूंक म्हणटा रेव्हरंड फादर सूरज सो आयच्या संजे सो मुखेलपण घेतल्याक हांव विनंती करता रेव्हरंड फादर विशाल तुमी तांकां उडासाचे काणीक दिवच्याक. हांव विनंती करता फादर सूरज हांणी आयचे कार्याचे रंग सडयल्या मनेस्त जितीन मनादीक बाप जितीन पदराबाक मुमेंटो दिवन देव बरें करचाक. आयच्या ह्या भक्तीक संजेक आसा कन ताच्या फाटल्यान वावरो इल्ल्या ICM कुंबला घटकाचो डायरेक्टर फादर मेल्विन, एनिमेटर मिस दीप्ती, तशेंच अध्यक्ष जॉयल आनी कार्यदर्शी अनिशा आनी सर्व संध्यांचो काळजांत हांव देव बरें करूं म्हणटा. हांकां फादर विशाल तुमी उगडासाचे काणीक दिवचे म्हणून विनंती करता. हांव विनंती करता आयच्या भक्तीक सांजेचो रंग बरोवंक सांगात जाल्ल्या आमच्या सुवाड्याच्या ICM घटकाचो काय्यार तशेंच नारायणपाडी तुमकां आमी देव बरें करूंक म्हणटा आनी मुखार येवन सिस्टर सेव्रियन तावन उगडासाचे काणीक स्वीकार करचे म्हणून विनंती करता. काय्यार CKYM नारायणपाडी ICM घटकाचे. आयचे हे सांज सडीत उल्हासान बरोवंक कुमक्कली जावन आसात. वजांत्र आमकां सांगात दिल्ले पयले जावन मनेस डॉल्विन कललगिरी आनी एक प्रख्यात म्युझिशियन आनी वॉकलिस्ट म्युझिक कंपोजर आनी साबार म्युझिक प्रोड्यूस केल्यात आनी BGM फॉर सॅन्डलवूड अँड कोस्टलवूड मुव्हीज आनी प्रशस्ती गायकार आनी आपले म्युझिक दिल्यात. तशेंच हांव विनंती करता मनेस्त रुबेन आनी फेमस म्युझिशियन आनी फेमस गायकारांक तांणी म्युझिक करून दिल्यात आनी सांगाताच आपल्या टॅलंटा वरवीं बॉलिवूड कोस्टलवूड अँड सॅन्डलवूडांत हाचे आनी आपली कीर्त गजयला. हांव विनंती करता हांगासर आयिल्ल्या तुमकां सर्वांक हांव देव बरें करूं म्हणटा. तुमचे बसका स्वीकार करचे म्हणून विनंती करता. हांव विनंती करता मनेस जॉयल कासरो कुंबळ्या घटकाचो अध्यक्ष वोट ऑफ थँक्स दिवच्या खातीर. तुमकां समजता भोव संतोश भरीत सांज तशेंच रात मागता. हांव पयले तुमकां सर्वांक तशेंच आमच्या धन्य देवाक अर्गां बटयता. कित्याक म्हळ्यार आज पावस येनासतना हे कार्य सुफळ जावंक फावो जाला. हे कार्य सुफळ जावंक आमचो एक सरेस्पर देवच कारण देखून हांव पयले आमच्या सरेस्परा देवाक अर्गां दिता. तशेंच हांव ह्या फुडां देव बरें करूं म्हणटा. आमचो युवा जाणांक सदांच सांगात दिवचो. आमच्या सांगात सदांच आसचो. आमचो वारेडाचो विकारवार बाब स्टॅनी पेरेरा तुमकां आमी सर्व तर्फेन देव बरें करूं म्हणटा. तशेंच आमचे सगळे आसात फामाद गावपी तशेंच नर्तन करचे बाप आमचे फादर जितीन पायन फ्रिगेजी सांत थॉमस फ्रिगेजीचे विगार बाब तुमकां देव बरें करूं. थँक यू फादर Jitin for
being part of our Divine Rhythms event. तशेंच हांव ह्या पाद्रेवांचे गायनाची टीम वकीलपण घेतलेल्या फादर नेल्सन तुमकांय देव बरें करूं म्हणटा. भोव अपुरबाय रितीन तांणी तयार केला. आमी रिहर्सल पळयले आनी भोव बऱ्या रितीन आमचे कार्य चलताले. हांव तशें सर्वांक फादर नेल्सना तर्फेन नेल्सन तशेंच तांच्या पंगडांक देव बरें करूं म्हणटा. तशेंच युवजनाचो मोगाळ आमचो केंद्रीय समितीचो डिरेक्टर बाब अश्विन कार्डोजा आमचे सभे आसात. भोव पयस जावन ते आयल्यात. हे इव्हेंट मुक्त जातले विशीं तांणी रावता म्हूण भासयला आमकां. फादर तुमी हांगा आयिल्ल्याक आमकां आमी देव कर म्हणटा. आमचे वरडे कार्यकारी समिती वरडे सर्व आयसम घटका तर्फेन तुमकां देव कर म्हणटा. आमच्या कासरोड वरड्याक भोव एक एनर्जेटीक यंग आनी मल्टी टॅलेंटेड पाद्रा आनी डायरेक्टर मेळ्ळा. तो आमचो डायरेक्टर जावन आसा फादर विशाल. फादर विशालान फर्स्ट एक सीझन 1 केल्ले डिवायन रिदम सीझन 1. ते भोव अपुरबायन चल्ले, बरे जाले, ग्रँड जाले, सगळ्यांचे बरे फीडबॅक मेळ्ळे. तशेंच सीझन 2 करया. आनी कालच्या दिसा हांगा पावस आयिल्लो. एक प्रोग्राम स्टार्ट जावचे अर्द घंटे पयले म्हळ्यार ह्या प्रोग्रामाच्या म्हळ्यार कालच्या एक अर्द घंटे पयले पावस आयिल्लो. देखून आमचे पाद्रा फादर सूरज तशेंच फादर विशाल तांच्या दोनांच्या फोनार पळयतात फाल्यांच्या वेदरांत कोणाच्या पर्संटेज उणें आसा म्हणून. सो उणें आसल्यार पावस येना म्हणून आहले. बट दोगांच्यान ती 40% आहले, म्हज्यान ती 40% आहले. तशें टेंशन काडन आज पावस नासलो. तशें इव्हेंट एक सक्सेस करूंक ते कारण जाल्यात. फादर तुमकां देव बरें करूंक. तुमी खंय आसात? या तुमकां देव बरें करूं फादर. सर्व आयसमाच्या वराड्याच्या सांजेतावन हांव देव बरें करूं म्हणटा. तशेंच आमी एक एक्ट केल्ले आसा. पाद्रावान 2 व्हिडिओ घाली. आमी आयज कुंबळाचे आनी म्हणलें फादर जॉयल तुमकां एक्ट करूंक आसा. हांवें चिंतलें फस्ट नाका म्हणून. मागीर पाद्रावान 2 लिंक धाडले. कायंडली गो थ्रू दीस व्हिडिओज अँड लेट मी नो वीच वन यू गोइंग टू डू. हांवें एक रप्पा पळयले सिंपल आहले घाले. फादर वी विल बी डुईंग दीस. आमी लास्ट विकार प्रॅक्टीस सुरू केल्ले. सदांय पाद्राबू आमकां डायरेक्टर बरी रावता. म्हळ्यार आमचे सिनेमाचे डायरेक्टर कशें आसा फाटल्यान रावन जावना समज जावना जॉयल तुवें टायम मिस केलोय आनी मिस केलोय म्हणून. बट लास्ट जाताना एक हप्त्या भितर हांव हप्त्यान 2 फावटी येता आनी खाली 2 प्रॅक्टिसा मात्र करतात आमी. हे आमकां बरें ट्रेनींग कर कशें करा तुमी खाले करीचे कशें करचे म्हणून करून आमकां प्रोत्साह दिवन हे आमचे एक्ट बरें करूंक आमकां सांगात दिला. तशेंच आमच्या सांगात सदांच आसता फीडबॅक दिता कशें करियेत खाले करियेत कशें इम्प्रूव करियेत खाले करियेत म्हणून तांचे फीडबॅक ते दितात. फादर सूरज तुमकां देव बरें करूं. तशेंच फादर मेल्वीन सदांच खाली म्हणटा आमचें म्हळ्यार तुमी खाली सूरज फादर बडें सांगा. तो म्हजे कडेन सांगतलो. हांव ओके म्हणटा खाली जावन दी ओके म्हणटा. म्हाका टायम आसना तरी तुमी सूरज फादर बडें सांगल्यार म्हाका प्रॉब्लेम आसना. हांव तुमच्या सांगाता सदांच आसतलो म्हणटात फादर. सदांच ते आमच्या सांगाता आसात. खाले जाल्यार वट्टूक आसात. खरे कार्याक कशें खाले करचे कशें करियेत कशें आमकां विदीन लेस बजेटार आमकां खाले करीत ते ऑप्टिमायज करून आमकां कशें करियेत म्हणून आमकां तशें करून सांगा दिता आमचे विगार बाप आनी तशेंच आमचे डायरेक्टर फादर मेल्ली तुमकां देव बरें करूं. तशेंच ह्या कार्य मधुर सुरांत सबयला आमचे रुबीन मचादो तशेंच डॉल्विन कळलगिरी तुमकां देव बरें करूं. तुमच्या अपुरबायच्या म्युजिकांत आमचे कार्य भोव दोट्या रितीन सोबला. आमच्या सर्व आयसम तर्फेन तुमकां देव करूं म्हणटा. तशेंच आमच्या फिरगेचे उपाध्यक्ष तशेंच कार्यदर्शींक हांव देव बरें करूं म्हणटा. खंयच्याय कार्यांत ती आमच्या सांगाता आसतात. खाली म्हणी गरज आसल्या ते आमच्या सांगाता आसतात. तांचो पाठिंबो आमकां सदांच आसा. तुमकांय आमच्या सर्व तर्फेन देव बरें करूं म्हणटा. तशेंच आमच्या वराड्याचे कार्यकारी समिती तशेंच सर घटकाचे सांदेरी आमकां पाठिंबो दिल्लो आसा. तुमकां सर्वांक एकाच सुत्रान देव बरें करूं म्हणटा. तशेंच आमच्या सभेच्या केंद्रीय समितीचे कार्यकारी समितीचे सांदे अध्यक्ष विन्स्टन सिक्वेरा कार्यदर्शी ॲश्लीन तशेंच तांकां सांगात दितात जेसन फजी तशेंच निहान सिक्वेरा आनी उरल्यांची नांवां म्हाका उडास नात ताका बक्षिया. तुमकांय आम्हा सर्व तर्फेन देव बरें करूं म्हणटा. तशेंच हांव देव बरें करूं म्हणटा आमच्या घटकाचे सांद्यांक. आमी लिमिटेड आसा जाल्यार भरपूर रितीन काम केलां.
ताजो प्रतिफळ आज दिसते आसा सर तर ICM आमच्या घटक ICM कमळा घटकाच्या संध्यांक देव बरें करूं म्हणटा तुमकांच तुमी एक जोर ताळ्याचो आवाज दिया देव बरें करूं तशेंच आमकां एक बरें बॅकटॉप सेट करूंक आमकां सहकार दिला स्टॅलन मंजेश्वर क्लिक इव्हेंट्साचो हाका आमी उगडासाची काणीक दिवन एक मान करूं आशेता हांव उलयता फादर स्टॅनी फेरर हांणी स्टॅलन हांकां उगडासाची काणीक दिवची दायकन तांच्या फ्रेंड्स कोणी आसा जाल्यार दायक मुखार येवची आनी ती उगडासाची काणीक घेवची दायकन मुखार येवचे मंजेश्वरच्यांनी ओके म्हाका हे कन्क्लुडींग सेरेमनीचे अवकाश करून दिला तुमकां सर्वांक तशेंच सर घटकाच्या संद्यांक तशें पदराबांक हांव देव बरें करून म्हणटा हांव तुमचो मोगाळ जाल क्रास्ता अध्यक्ष ICM कमळा घटक Hello. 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 Check. Hello. Check. Hello. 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 Hello, mic check. Hello. Hello, mic check. Hello. Hello. Hello, mic check. Hello. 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 दयक नुबी रव्या थोडो वेळ असो अकरेक सोम्याचे आशीर्वाद घेवन आमी घरा येता आमचे हात उबारन थोडो वेळ सोम्याचे हजरपण आमी बगूंक आसा देव बाप देव पूत आनी देव पवित्रत्मो आमचे मदें आसा हो वेळ आमी कशीत आसतना देव आमचे मदें आसा म्हणलें आमच्या मतींत आसूं दी कारण देव आमच्या बोवारी आसा देव आमचे संगी आसा आनी हर एक पोटी देव आपलो सांगात आमकां दिता बाप पूत आनी पवित्रत्मो आमचे मदें आसा म्हणलें बाबाटान सत म्हणून गावया आमी गीत ये देवा बापा तूं सर्गींच्या आमचे हात आमी उबारिया ये देवा बापा तू सर्गींच्या सरपोडून तुका नमन करता आराधनारी वंदन करू जीवन हे आमचे समर्पिता सर्गींच्या सरपोडून तुका नमन करता आराधनारी वंदन करू जीवन हे आमचे समर्पिता सरपोडून तुका नमन करता आराधनारी वंदन
देव बाप देव पूत देव पवित्र आत्मो आमचे मध्ये आसा ताका आमी आराधन केले वंदून तो आमचे संगता आसा म्हणलें ह्या वेळार आमी बावडतान पातयेता आनी आतां आमी त्याच देवाचें उतार आयकोंक आमकांच आमी आतां आयती करया देवाचें उतार आमकां समाधान दिता देवाचें उतार आमकां तृप्ती दिता देवाचें उतार आमकां संतोष दिता हेंच देवाचें उतार आतां आयकोवचे खातीर आमची खालसां मनां तयार करन गावया आमी गीत पावनात्मने प्रिया पावनात्मने पावनात्मने प्रिया पावनात्मने इळिदु पारा ಬೇಗ ಪಾರ ನಮ್ಮ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಇಳಿದು ಪಾರ ಬೇಗ ಪಾರ ನಮ್ಮ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಸೀನಾಯಿ ಬೆಟ್ಟದಲ್ಲಿ ಇಳಿದು ಬಂದವರೇ ಸೀನಾಯಿ ಬೆಟ್ಟದಲ್ಲಿ ಇಳಿದು ಬಂದವರೇ ಆತ್ಮದಾಹ ತೀರಿಸಬಾರ ನಮ್ಮ ಹೃದಯದಲ್ಲಿ ಪಾವನಾತ್ಮನೇ ಪ್ರಿಯ ಪಾವನಾತ್ಮನೇ ಇಳಿದು ಪಾರ ಬೇಗ ಪಾರ ನಮ್ಮ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಇಳಿದು ಪಾರ ಬೇಗ ಪಾರ ನಮ್ಮ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ देवाची उतार मातेवाचो अध्याय 11 वळ 25-30 म्हणसर भक्तीपणी आमी आतां आयकोवया जेजू क्रिस्त आमचे लागीं उलयता देवाची उतरां चीत दिवन आतां आमी आयकोवया सर्वेस्पर तुमचे सवे आसूं तुमचे सोबे आसूं मातेवा प्रमाणे जेजू क्रिस्ताची सुवार्ता महिमा तुका सोबया त्यावेळी जेजू म्हणालो बापा सर्गा संवसाराच्या दनया जाणत्या आनी बुदवंतां लिपोवन दवरल्यो संगती ल्हानांक तुवें उगडापे केल्ले खातीर हांव तुका अर्गां दितां वय बापा तशें करूंक तुका बरें दिसलें म्हज्या बापान सर्व वस्तू म्हज्या हातीन दिल्यात पूण बापा शिवाय पुताक कोणूच वळखना आनी पुता शिवाय आनी जाका पुतान उगडापे करूंक कुशिवेल्या ताचे शिवाय बापाकी कोणूच वळखना हे म्हजे सरशी समेज तुमी कश्टांतल्यान आनी वजन ववयतला न्हू हांव तुमकां विशय दितलो म्हजें जू तुमच्या कांदार घेया आनी म्हजे लागचें शिका कित्याक हांव बोळ्या आनी कलत्या काळजाचो आनी तुमकां समाधान मेळटलें कित्याक म्हजें जू ओवंक सुलाभ म्हजें वजें हळू देवाचें उतार हें वाकणी तुका क्रिस्ता दयकन बोश्या मोठो नियाळ आमी आतां आयकोवया
मोगाच्या भाव भयणीनो वो जे म्हणली एक संगत आसा ए कॉन्सेप्ट कॉल्ड वेट आनी हो ज्या विशयांत जड ह्या विशयांत आमी जाणा आसा अनुभवान जाणा आसा कृषी बेसाय आसलेले गादे बेसाय आसलेले आमी भात वोवून जाणा आसा आनी रूख वोवून जाणा आसा लांकूड वोवून जाणा आसा सोपा बरें वोवून जाणा आसा वोवूनचो अनुभव आमकां आसा आनी हेर काम करतले आसा ते रेंव वोवून जाणा आसात माती वोवून जाणा आसात फातर वोवून जाणा आसात वोजें माथ्यार वोवचे ह्या कांदार वोवचे आमकां कळीत आसा आदी पंप सेटनांतल्या संदर्भार कोळशे आमी उदक कोळशांनी वोवयतल्या असलो एक अनुभव आमकां आसा माथ्यार वोजें वोवचें इल्लें कश्टांचें आनी तें उणें करच्या खातीर मेशिनां आयलीं आनी मेशिनां वरवीं कितलें बरेंपण जालें म्हणून सांगल्यार आमच्या माथ्या वयलें आनी कांद्या वयलें वोजें उणें जालें मेशिनांनी तो सगळो हारभार घेतलो आमी हांगासर हायवे जावन आसा पळोवन तसा संको जाता आसतना थंयसर व्हडले कॉन्क्रीट गर्डर आसात आनी ते कोणाकी उखलूं जावचे न्ही ते कितले सुलाभेर एका माजरान पिलाक वयले बरी कशें ते व्हड व्हड क्रेनान काडून दवरचे आनी त्याच खातीर मेशीन एका खांब्यातावन कुंद्यातावन आनी एका कुंद्या पर्यंत ते सगळे गर्डर्स वोवून दवरचे आमी पळयलां देखून ही वोजी उणें करूंक मिशिनां आयल्यान हें बरेंच आमच्या घरांनी मिशिनां आसात आनी मिशिनां आमी वापरता ही वोजी दैहीक वोजी या आमी जें कितें म्हणटा आमी वोवूंची आसली माथ्यार वोवंची आसली कांद्यार वोवंची आसली या हातांत वोवंची आसली वोजी उणें करूंक मिशीन आयल्यान पूण आनी एक संगत आसा देर इज अनदर कॉन्सेप्ट ऑफ वेट ऑर हेवीनेस आनी तें जावन आसा काळजाची जडाय मोतीची जडाय ताका मेशिनां नात ताकाय वेच खंयच्या मेशिनांनी ती काडूंक जायना कोण जडायेंत आसात कोणाक त्या जडायेंत ती कश्ट न्हू अडचण आसात तांकां कश्ट जातात देखून जेजूची उतरां आमी आयकता हे या म्हजे सरशी कश्टांतल्यान वजन वयतल्यान हांव तुमकां विशय दिता म्हजें जूं हाडू वोवंक सुलाभ आतां जेजून ही उतरां वापरतना थंयसर आसल्या लोकांक कितें कश्ट जाताले म्हणून सांगल्यार 10 उपादेश सांगता 613 नियम तशें सांगता हर एका नियमांचेर सम्मरी आनी अशें म्हणटा आसतना हर एका संगती कशें जेवचें कशें बसचें कशें चलचें कशें वेचें हर एकाकी नियमां ती पाळण पुरो जाल्लें आनी हें सगळें वजें जाल्लें आनी जेजू म्हणटा हांव उपादेश दितां देवाचो मोग करचो एकामेकाचो मोग करचो म्हजें वजें हाडू हो अर्थ आनी हो अर्थ आमी एक्सटेंशन जावन आमच्या विविध जडांक आमी लागू केल्यार आमी सम्या लागीं वेता आनी म्हणटा हांव सम्या आमकां जडाय चड जाल्या वजें चड आसा आमी प्रेशरांत आसा टेन्शनार आसा टेन्शनांतलो आमचे पैकी कोणी ना आनी टेन्शनां वाडोन येता ल्हान भुरग्यांक सयत टेन्शनां ह्या दिसांनी चडची आमकां दिसून येतात ह्या वेळार सम्याचीं उतरां आमकां संतोश दितात खुशी दितात किर्तनांत आमी वाचले शुक्रारा दिसाच्या मिसा वेळार किर्तन आसलें कंती दुखून बारवतेल्यांक समी लागींच आसा आमचो समी लागींच आसा किर्तन 30 आनी 4व्या किर्तनांतली उतरां ती जुवांच्या उतरांत ही उतर आमी आयकता हांव जुवांच्या वांजेलांत तुमी कळवळचे न्ही देवाचेर विश्वास दवरा म्हजेरय विश्वास दवरा तुमचें वजें हाळू करता हांव आमकां कंत आसा चिंतनांनी आमची कंत बेजाराय आनी चिते सत्तवनान सुडटले चिंते बादुकीर सुडटले हें आमी उतार आयकलां कार्लोस वॅलस ऑर कार्लो वॅले म्हणलो बरयणार अनएन्कम्बर्ड बाय बॅगेज म्हळ्यार बूक बरयता आनी तातूंत कशें वजें वजें वोवचें अनएन्कम्बर्ड वज्याच्या अडचणीन संपडचें अशें जायनातले बरी करच्यांत ताणें अनेका व्हड नांवार्दीक शिकोणदाराची उतरां घेवन हो बूक बरयलेलो आसा अशें आमकां कोणाकी हे एन्कम्बर्डमेंट म्हळ्यार जडाय वोवंक नाका आमी समयसर शेवया तो आमकां विशय दिता कित्याक ताचें वजें हाडू जड वोवयत आसतना जेजू आमच्या लागीं आसा तो आमकां समाधान दिता तो आमचें वजें हाळू करता ह्या सोसम्यातय आमचो बाबट दवरनू गव्यां गीत जेजू आपयता तुमी बसल्या कडेन बसचें
जेजू आपयता जेजू आपयता म्हाका तुका गोपात आपल्या जेजू आपयता जेजू आपयता जेजू आपयता म्हाका तुका गोपात आपल्या जेजू आपयता येशू विളിക്കുന്നു येशू വിളിക്കുന്നു സ്നേഹമോടൻ കരങ്ങളിൽ നീട്ടി യേശു വിളിക്കുന്നു യേശു വിളിക്കുന്നു യേശു വിളിക്കുന്നു സ്നേഹമോടൻ കരങ്ങളിൽ നീട്ടി യേശു വിളിക്കുന്നു तुका आमची पुस्ता धैर्यान आमकां भरता तुका आमची पुस्ता धैर्यान आमकां भरता खंयच्याय घडये उलो दिल्यारी तक्षण जेजू लागीं आसा जेजू आपयता जेजू आपयता म्हाका तुका गोपात आपल्या जेजू आपयता जेजू आपयता जेजू आपयता म्हाका तुका गोपात आपल्या जेजू आपयता हो वेळ परत देवाचे उतार आयकून सो जेजू क्रिस्ताचे समाधान आमी जोडलें आनी आतां परत जेजू क्रिस्ताचे उतार आमी आयकुचे मरिफात कशें सोम्यातान आमी पयस गेल्या हें ह्या वेळार आमी जाणा जाता लुकाचो वांजेल अध्याय 15 वळ 1 ते 7 पर्यंत दया करून उबे रावा. आतां साबार सुकागार आनी पातकी जेजूची शिकवण आयकूंक ताचे सरशीं वेतले. हें पळोवन फारिजेव आनी शास्त्री आपणायतल्याक अशें पुरपुरूंक लागले. हो मनीस पातक्यांक घेता आनी ताचे सांगता जेवकी जेवता. ह्या संदर्भार जेजून तांकां ही वपार सांगली. तुमचे मदें कोण तो आपणाक आसलेल्या 100 बकऱ्यांतलो एक सुकून वसत जाल्यार बाकीचे 99 अरण्यांत सोडन सुकून गेल्ल्या बकऱ्याक तो मेळासर सोदून वेसोना. तो मेळटस संतोषान ताका आपल्या खांदार घालून तो घरा हाडटा. आपल्या इश्टांक आनी शेजाऱ्यांक आपोवन तो म्हणटा म्हजे सांगाता संतोष फावा कित्याक म्हजो सुकून गेल्लो बकरो म्हाका मेळ्ळो. हांव तुमकां सांगता पश्चातापाची गरज नातल्ल्या 99 नितीवंता प्रास पश्चाताप भोगून जिणी बदलतेल्या एक पातक्याचेर सर्गी चड संतोष जातलो. देवाचे उतर हे वाकणी दुखा क्रिस्ता मोठवो नियाळ दयकन बसा.
मोगाळ भावानो आनी भयणीनो, एक द्वीप आसलें आयलँड, आनी थंयसर फिलिंग्स जियोन आसलीं. फिलिंग्स म्हळ्यार बोगणां आनी भावना. थंयसर संतोश जियेतलो, बेजाराय जियेतलें, जाणवाय जियेतलें आनी मोगी जियेतलें. आनी एक दीस त्या आयलँडांत एक अनाउन्समेंट जाता. हे आयलँड हो कुद्रू बेगीनच बुडचार आसा, त्या देखून तुमी हांगा तावन वेचें बरें बंदोबस्त करा. देखून सर्व भावना, संतोषो, बेजाराई, जाणवाय ही सकड थंय तावन मुखार सून वचूंक आपापले दोणी बांदूंक लागल्यो. पूण आखरेक ते मोग आसलो थंय. मोगान मात्र कांय बांदूं ना. कित्याक म्हळ्यार मोगाक आखरेच्या घडये म्हणसर त्या द्वीपांतच रावून थंयसर अनुभव करीजे म्हूण सांगून ताका बोगल्लें आसा. आनी कितें एनाउन्स केल्लें त्या प्रकार घडलेंच म्हणयत तांचें तें द्वीपा बुडोवन बुडोवन आयलो. आनी एका फाटल्यान एक भावना आपापली दोण बऱ्या रितीन तांणी ती तयार करून तांतूं जाय आसलें सकड सामान घालून वचोंक सुरू जाल्यो. आनी कितें द्वीपा सगळेंच बुडता म्हणटना आखरेक मोगाक चिंता पायलें, आतां हांवें हांगा तावन वेचो वेळ आयलो. देखून हांव कुमोक विचारतां, अशें म्हूण तिशीन पळयता आसतना पयलें ग्रेस्तकायेची दोण येता थंयसर आनी म्हणटा, ग्रेस्तकाय राव हांगा, म्हाका तुज्या दोणीर आपोवन व्हरताय गी. ताका ग्रेस्तकाय म्हणटा, जायना, कित्याक म्हळ्यार म्हज्या दोणीर येदोळूच भांगार आनी रुपें भरलां, तुका जागो ना, तूं तुजी वाट पळय. आनी ते चलतस रावलें. दुसऱ्यान आनी नेटी तिशीन पळयतना रागाची दोण आयली. आनी रागा कडेन विचारता, रागा, हांवें तुज्या दोणीर येवयेत गी. त्या दळार रागानच म्हणटा, तूं सकड भिजोन आसाय, तूं मनी म्हज्या दोणीर आयल्यार म्हजी दोण पाड जाता, वच, हांव तुका जागो दिना. तिसऱ्यान दूख आयली. दुखीची दोण मुखार सून येता आसतना थंयसर मोग परता, हांवें तुजे वटेन येवयेत गी. त्या वेळा दुखाची दोण म्हणटा, हांवूच दुखीन आसा आनी तुका परत काण घेवन सडीत दूख म्हाका भोगूंक जायना, तूं वच. मुखार पळयतना संतोशाची दोण येता. संतोशाच्या दोणेक कुशेन मोग आपयता, संतोशा ये हांगासर. पूण संतोश आपणा भितरच इतलो संतोशान आसलो की ताका मोगाचें आपोवणें आयकूंकूच आयकना, शिदा मुखार सून वेता. मोग खांगाल जाता. त्या दळा एकाच जणें एक ताळो आयकता, मोगा हांगा ये, हांव तुका आसरो दितां. आनी तक्षणच मोगाक इतली खुशी जाली, बेगीनच त्या दोणीर बसलो. आनी मोगाक कळूं ना हो एक वैज आसलो, या मालगोडो म्हूण सांगून. जाय आसल्या जाग्याक पावतस थंयसर तो मालगोडो देंवता आनी आपली वाटसल ते रावता. त्या दळा मोग आपणांतल्याक चिंता, कसलें एक उदारपण ह्या मालगड्याचें. पूण हाणें कित्या खातीर अशें केलें म्हूण सांगून विचारतना थंयसर जाणवाय आसता ताच्या ओट्टूक. त्या जाणवाय म्हणटा, हें तुका राखून व्हेल्लें तुज्या वेळान, तुवें करशिल्ल्या त्या वेळान. कित्याक म्हळ्यार वेळाक मात्र कळीत आसा मोगाचें महत्व. वेळाक मात्र कळीत आसा मोगाचें महत्व. भावा भयणीनो, आमी आयकल्ल्या त्या शुभ वार्तेच्या उतरांत थंयसर सुकोवन गेल्ल्या त्या शेळयेक सोदून वेतलो तो गोवळी आपलो वेळ बऱ्या रितीन करसिता. आनी इतलो करशिल्लो वेळ बेश्टें तरी न्हय, त्या शेळयेचेर आसल्या मोगा खातीर. त्या देखून तो मोग आसल्यान इतलोसो वेळ थंयसर त्या गोवळ्यान करशिल्लो. आमच्याय जिवितांत आमी सुकोवन गेल्ल्या वेळार हो सोमी जेजू क्रिस्त आमचे खातीर वेळ करसिता. हे 40 दीस आमचे खातीर सोम्यान दिल्ले म्हणयेत. कित्याक म्हळ्यार ताणें आमचो मोग केला, आमी ताचे सांगाता आसाजे, ताच्या मोगांत आसाजे. त्या देखून मोगाळ बाबानो आनी भयणीनो, आमच्या जिवितांत आमी हर एका दिसा सोम्याच्या मोगान बरया. पापा फ्रांसिसान म्हणलें एक उतर, God never tires of forgiving us. We are the ones who tire
टू आस्क मर्सी. देव आमकां बोगसूंक पुरासाण बोगाना देवाक, पूण आमी ताची काकुळट मागूंक आमी फाटीं सरता. त्या देखून आयचें ही देवस्तुती ह्या हें वाचप आमकां प्रेरण जावं दी. सोम्या सोमोग आमी अनुभव करूंक आमच्या जिविताच्या हर एका घडये आमी सुकोवन पडटा आसतना तासो मोग तासो वेळ आमी अनुभव करया. सोम्याच्या वाटेन आमी चलया. देवाक बोगसूंक पुरासण ना. हर एकल्या पातक्याक देव बक्षिता, आपली काकूळ दाखयता. आनी हांव ही पातकी. हांव देवातान पयस गेल्लो. हिंच बोगणा सांगाता गुंतून गव्यां गीत देवातावन हांव चड पयस सरलो. देवातावन हांव चड पयस सरलो. आतां हांव फाटीं येता. पातकाच्या वाटांनी चड घुंवलो. सोम्या घरा फाटीं येता. घरा येता, घरा येता. परतून सांडून वेसोना. उक्ते आसात तुजे मोगाचे हात. सोम्या हांव फाटीं येता. घरा येता, घरा येता. परतून सांडून वेसोना. उक्ते आसात तुजे मोगाचे हात. सोम्या हांव फाटीं येता. देव बक्षिता. पातकां मरिफात जाल्लें दूख तो खाण उडयता. आमकां समाधान दिता. तेंच समाधान सोम्यातान मागोन गव्यां गीत बा नन्नेसु देवा. नन्नेसु देवा बन्नी ಎನ್ಮಾನಸಕ್ಕೆ ಹೃದಯದ ದುಃಖಗಳೆಲ್ಲ ಅಳಿಸು ನನ್ನೇಸು ದೇವಾ ನನ್ನೇಸು ದೇವಾ ಬನ್ನಿ ಎನ್ಮಾನಸಕ್ಕೆ ಹೃದಯದ ದುಃಖಗಳೆಲ್ಲ ಅಳಿಸು ನನ್ನೇಸು ದೇವಾ ಹೃದಯದ ದುಃಖಗಳೆಲ್ಲ ಅಳಿಸು ನನ್ನೇಸು ದೇವಾ ಅಳಿಸು ನನ್ನೇಸು देवा ओ वेळ परत देवाचे उतार आमकां आयकोनचो जुवांचो अध्याय 3 वाक्य 10 ते 17 म्हणसर आमी येता आयकोवचे दय करून उबी रावा. सर्वेस्पर तुमचे सव्यासोम तुमचे सव्यासोम जुवां प्रमाणे जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता जेजून निकोदेमाक जाप दिली. इस्रायलांत एक शिकोणदार तूं तरी संगती तूं नेणाय मू सत सांग तुका सांगता
जें कितें आमी जाणा आसाव तें आमी उलयता, जें कितें आमी पळयलां त्या विशयांत आमी साक्ष दिता, तरी पूण आमी दिता ती साक्ष स्विकार करूंक मात तुमी तयार नात. संवसारी संगती विशयांत हांव उलयतना तुमी म्हाका सत्मान येनात, तर सर्गींच्या संगती विशयांत हांव सांगीन जाल्यार कशें तुमी म्हाका सत्मानतात. सर्गींत हांव देंवून आयिल्लो मनशा पूत शिवाय हेर कोणी सर्गी सोडून गेल्लो ना. जशें मोइजेन अरण्यान सरपाक उबारलो तशें मनशा पुताक उंच उबारूंक जाय. तो ताका सत्मानल्या हर एकल्याक सासणी जिबीत लाभतलें. देवान संवसाराचो असोय मोग केलो की ताणें आपल्या एकल्याच पुताक ओपोवन दिलो, ताका सत्मानलेल्या कोणाचोच नाश जायना जावच्याक, बगार ताका सासणीक जिबीत मेळच्याक. देवाचें उतार हें वखणी तुका क्रिस्ता. दयकन बसया. देवान संवसाराचो असोय मोग केलो की ताणें आपल्या एकल्याच पुताक ओपोवन दिलो. रेल्वे डिपार्टमेंटांत वावर करचो एकलो बापय वावराक वयता आसतना पूत सांगूंक लागलो, डॅडी हांव तुजे लागीं तुवें शिकचो तो वावर कसो आसा म्हणलें म्हाकाय शिकोवंक जाय तुवें करचो तो वावर, देखून हांव तुजे सांगाता येता. आनी त्या दिसा बापायन आपल्या पुताक आपणा सांगाता तो व्हरून गेलो. आनी त्या दिसा ताचो वावर रेल्वेच्या ब्रिजा वयर, आनी थंयसर तें ब्रिज अशें आसलें, पंदल्यांतल्यान शिप्पा वयता आसतना तें ब्रिज उक्तें करूंक आसलें. आनी ते वावराक ते पावले वेळार शिप्पां पाशार जावचो वेळ, देखून बापायन लिबार काडलें आनी ब्रिज वयर केलें. आनी ब्रिज वयर केल्या उपरांत थोड्या वेळान पुताक एक आसक्त जाली. पूत म्हणालो हांव त्या ब्रिजा वयर सोडून वसयत गी. बापाय म्हणालो वचूंक जायना, कारण थोड्या वेळा उपरांत आमी तो ब्रिज सकयल हाडूंक आसा, तरी व्हडना इल्लें तें पळोवन सकला ये. पुताची आशा देखून बापायन जायत म्हळें आनी पूत सोडलो. आनी सोडून तुदयेर पावता आसतना एकच ताणें बापायक आयकलें ट्रेन येवचें हॉर्न. तें कशें आयलें म्हळें बापयत नेणान जाल्लो. आनी ह्या वेळार बापायक इतलें चिंता, ट्रेन वचोंक सोडचें गी, तें न्हंयत पडोवंक सोडचें गी, या आपल्या पुताक सॅक्रिफीस करचो, कारण ट्रेन पाशार जायची जाल्यार ते ब्रिज सकला हाडिचे. सडीत वेळ नातलो, हजारो लोक तांतू पैण करतलो. एकच ताणें बापायन दोळे धांपले, लिवर ताणें ओपन केलें आनी ब्रिज वयर आसलो सकला हाडलो. ट्रेन पाशार जाता आसतना ते ट्रेनार आसले जायते लोक हांसोन संतोशान पाशार जाले. पूण बापायन आपल्या पुताची हाडां, आपल्या पुताचें मांस आनी विद्रूप जाल्ली कूड विंचोवन तो हातीन धरून सांगूंक लागलो, आनी कितें हांव करूं, इतलेंच आनी हांव कितें करूं हें मात्र ताचें चिंताप आसलें. मोगाळ भाव भयणीनो, हे ल्हानशा गणिता मरिफात आमी समजता बापान आपल्या एकल्याच पुताक जेजू ख्रिस्ताक आमकां दिलो आनी उपरांत तो सांगता हांव आनी कितें चड तुमकां करूं. आपल्या पुतान कुर्सार मरचे मरिफात, रगत वरोवचे मरिफात, आपली कूडस मनशा गोळा दिवचे मरिफात देवाचो मोग कितलो वर्तो तो अपरिमीत म्हणलें दाखोवन दिलें. यस देवाचो मोग हर एका दिसा आमी नियाळूंक जाय, कारण आमच्या देवाचें नांवचो मोग, दुसरें कितेंच नांव ना. एका उतरान आमी सांगचें जाल्यार देव म्हळ्यार कोण? देव म्हळ्यार त्रिएक देव मात्र न्हय, देव मोग म्हणलें स्पश्ट आमकां दाखोवन दिता. देव आमचोय विशेष रितीन मोग करता. थोडे फावटी आमी समजना, आमी चिंतिना. हर एका घडये म्हणले बरी देव आमचो मोग करता, ताच्या मोगान आमकां भरता. देखून आमचें जिवीत जायचें देवान आमकां दिल्ल्या ह्या वर्त्या अपरिमीत मोगा खातीर
ताका केदाळय फाटी आमचो मोग दाखोवचो. मोगान आमचे जिबी जियोवचे, ताची खुशी करची, ताच्या उतरा प्रमाणे जियोवचे. तेच देवाचो मोग आमी हर एका दिसा नियाळत आसतना आनी आतां आमी त्याच देवाचो मोग नियाळून आतां सक्कड उबे रावन गावया आमी गीत मोग देवाचो मोग अपरिमीत. दया करून उबे रावा. आमी संगता गायत आसतना ताळयो पेटयत हात उबार येत. Wichit Mokto Devaso Wichit Mokto Devaso Wichit Mokto Devaso Moga Japanso Bohuns Hatay Pavana Bogun Kaltay Kalana Borun Ponsait Melana Moga Japanso Wichit Mokto Jesuso Wichit Mokto Jesuso Wichit Mokto Jesuso Moga Japanso Bohuns Hatay Pavana Bogun Kaltay Kalana Borun Ponsait Melana Moga Japanso Wichit Mokto Papaso Wichit Mokto Papaso Wichit Mokto Papaso Moga Japanso ಸಂತೋಷ ಉಕ್ಕುತ್ತೆ ಸಂತೋಷ ಉಕ್ಕುತ್ತೆ ಸಂತೋಷ ಉಕ್ಕೆ ಉಕ್ಕುತ್ತೆ ಹಾಲೆಲೂಯಾ ಯೇಸು ನನ್ನ ರಕ್ಷಕ ನನ್ನ ಪಾಪ ತೊಳೆದ ಸಂತೋಷ ಉಕ್ಕೆ ಉಕ್ಕುತ್ತೆ ಸಂತೋಷ ಉಕ್ಕುತ್ತೆ ಸಂತೋಷ ಉಕ್ಕುತ್ತೆ ಸಂತೋಷ ಉಕ್ಕೆ ಉಕ್ಕುತ್ತೆ ಹಾಲೆಲೂಯಾ ಯೇಸು ನನ್ನ ರಕ್ಷಕ ನನ್ನ ಪಾಪ ತೊಳೆದ ಸಂತೋಷ ಉಕ್ಕೆ ಉಕ್ಕುತ್ತೆ ದಾರಿ ತಪ್ಪಿ ನಡೆದೆ ಅದೇ ದಾರಿಯಲ್ಲಿ ನಾಲೆದೆ ದಾರಿ ತಪ್ಪಿ ನಡೆದೆ ಅದೇ ದಾರಿಯಲ್ಲಿ ನಾಲೆದೆ ಆದರೆ ಯೇಸು ಕೈ ಬಿಡದೆ ತಾನೇ ಬಂದು ರಕ್ಷಿಸಿದ ಆದರೆ ಯೇಸು ಕೈ ಬಿಡದೆ ತಾನೇ ಬಂದು ರಕ್ಷಿಸಿದ ಇಂಥ ಒಳ್ಳೆ ಯೇಸು ನನ್ನ ಸ್ವಂತ ರಕ್ಷಕ ಓಹೋ ಸಂತೋಷ ಉಕ್ಕುತ್ತೆ ಸಂತೋಷ ಉಕ್ಕುತ್ತೆ ಸಂತೋಷ ಉಕ್ಕೆ ಉಕ್ಕುತ್ತೆ ಹಾಲೆಲೂಯಾ ಯೇಸು ನನ್ನ ರಕ್ಷಕ ನನ್ನ ಪಾಪ ತೊಳೆದ ಸಂತೋಷ ಉಕ್ಕೆ ಉಕ್ಕುತ್ತೆ गीत गाऊन स्तुती करूया येशूच्या मानागादी हालेलुया गाऊन हसूया करून ताची स्तुती गीत गाऊन स्तुती करूया येशूच्या मानागादी
Alleluia, गाऊन हर्षिया, करून ताची स्तुती. गाऊया, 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 स्तुती गाऊया, गीत गाऊन स्तुती करूया, जेजूच्या मानाकाती. Alleluia, गाऊन हर्षिया, करून ताची स्तुती. जेजूच्या नावान, जेजूच्या नावान, सैतान काते लापता. जेजूच्या नावान, जेजूच्या नावान, सैतान सैत पळून धांवता. जेजूच्या नावान रावच्या वता, कोण आमकां आराम सकता. जेजू जेजू जेजूच्या नावान सैतानचे जावन आसा. जेजूच्या रक्तान, जेजूच्या रक्तान, जेजूच्या रक्तान, सैतान काते लापता. जेजूच्या रक्तान, जेजूच्या रक्तान, सैतान सैत पळून धांवता. जेजूच्या रक्तान रावच्या वता, कोण आमकां आराम सकता. जेजू जेजू जेजूच्या नावान आमचे जावन आसा. जेजूच्या मोगान, जेजूच्या मोगान, जेजूच्या मोगान, सैतान काते लापता. जेजूच्या मोगान, जेजूच्या मोगान, सैतान सैत पळून धांवता. जेजूच्या मोगान रावच्या वता, कोण आमकां आराम सकता. जेजू जेजू जेजूच्या मोगान सैतानचे जावन आसा. मोगाळ भाव भयणीनो, वो आतां पवित्र वेळ, पवित्र सक्रामेंत आमी आतां वेदीक हाडटा आनी त्याच जेजूचे आशिर्वाद अक्रियेक आमी मागता. भक्तीपणान आमी हें गीत गायत आसतना जेजू क्रिस्त आमचे मदें आसा म्हणलें तें बोगापी आसूं दी. अक्रेक ताजें आशिर्वाद घेता आसतना आमी संतोशान समाधानान फाटी वचूंक आमकां फावो जावं दी. आनी आतां जेजू क्रिस्ताक आमचे मदें स्वागत करन हांगासर वेदीक हाडटा आसतना गावया गीत आराधने ತಂದೆಯೇ, ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೆ, ಆರಾಧನೆ ಆತ್ಮನೇ. ತಂದೆಯೇ, ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೆ, ಆರಾಧನೆ ಆತ್ಮನೇ, ತ್ರಯೇಕ ದೇವನೇ, ಆರಾಧನೆ ತಂದೆಯೇ, ಆರಾಧನೆ ಯೇಸುವೆ, ಆರಾಧನೆ ಆತ್ಮನೇ, ತ್ರಯೇಕ ದೇವನೇ.
आराधन पितावे आराधन पुत्रने आराधन आत्मने त्रिएका दैवमे आराधन पितावे आराधन पुत्रने आराधन आत्मने त्रिएका दैवमे Alleluia, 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 Jesu Christ sacramental आमचे मुखार हजर आसा ताचे आशीर्वाद घेवचे खातीर आमी हांगासर आसा ताचे समाधान घेवचे खातीर आमी हांगासर आसा बेजाराय आमची आसा जाल्यार ती खाण वडोवन संतोषान पाठिवेच्या खातीर त्याच सोम्याचो आशीर्वाद आमी घेवचे आसा आनी ह्या वेळार सोमी आमचे लागींच आसतना सोम्या लागीं आमी मागया तूं आमचे संगी राव आमकां लागीं राव आमकां धैर्य दी आमकां बोळ दी सर रितीन आमकां दोन सांबाळून वर त्याच बाबडतान बरोवशान आतां काव्या गीत नन्ना ಹತ್ತಿರವಿರು ಓ ಯೇಸುವೆ ನನ್ನ ಹತ್ತಿರವಿರು ಓ ಯೇಸುವೆ ನಿನ್ನ ಬಿಟ್ಟು ಬಾಳಲಾರೆನು ನನ್ನ ಹತ್ತಿರವಿರು ಓ ಯೇಸುವೆ ನಿನ್ನ ಬಿಟ್ಟು ಬಾಳಲಾರೆನು Alleluia, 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 Alleluia.
അടുത്തിരിക്കുന്ന ഓ യേശുവേ നിന്നെ കൂടാതെ എനിക്ക് ജീവിതമില്ല എൻ്റെ അടുത്തിരിക്കുന്ന ഓ യേശുവേ നിന്നെ കൂടാതെ എനിക്ക് ജീവിതമില്ല ഹല്ലേലൂയ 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 आमचे संगीतराव येसू मिया तुझे वेडे जियो सच्चे ना आमचे संगीतराव येसू मिया तुझे वेडे जियो सच्चे ना हालेलुया Hallelujah, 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 हो वेळ आमकांच आमी जेजूक समर्पित करचो आमचें सर्वस्व सोम्याक आमी भेटून दिवया समर्पणाचें मागणें आमी करता ह्या वेळार तुमी सर्वांनी ह्या मागण्यांत भाग घेवन भक्तीन बाबाडतान आमी सर्व सांगात मेळून आमचेंच जिवीत सोम्याक समर्पण दिवया देखन बसया सक्रामेंतांत हजर आसच्या येबू स्वादीक सोम्या जेजू आमचें समर्पण तुजे मुखार आमी करता तूं आमचे सोवें कोरोसू हजर आसाय ह्या भोव पवित्र सक्रामेंतांत तूं आमचे मदें आसाय तूं आमचो सोमी आमचो देव आमचो सोडवणदार आमचो रसनार तूं आमकां आमची भेट करूंक आयलाय सोम्या जेजू ह्या वेळी आमकां सर्वांक तुजे मुखार भेटयता ह्या वारड्याच्या 16 फिरगजांक फिरगजेच्या विगारांक विगारवार बापांक सर फिरगजगारांक सर्व युवा जनांक वडिलांक मालगड्यांक भुरग्यांक परगांवांत आसच्यांक वावरार आसच्यांक पिडेस्त भावा भयणींक ह्या वेळी सोम्या जेजू तुजे मुखार भेटयता आमकां सर्वांक तूं राख आनी सांबाळ ह्या वारड्यांत धर्मीक भयणी आसात धर्मीक भाव आसात तांचेर तुजो कुरपेश्वर वत आमच्या वारड्यांतल्या सर्व लायक मुखेल्यांक तुजे मुखार भेटयता ह्या वारड्यांतल्या सर्व भवार्थी भावा भयणींक तुजे मुखार समर्पित सोम्या जेजू ह्या वारड्यांतल्या सर्व युवा जनांक जेजू तुजे मुखार भेटयता बरो फुडार तांकां लाभय युवा जनांनी वायटाच्या विघ्नांतल्या सर्व संवसारांतल्या मेळेपणांतले भायर येवंक आनी तूं एकलो मात्र सोडवणदार म्हूण मानून घेवंक सोम्या जेजू आमच्या वारड्यांतल्या सर्व युवा जनांक तुजे मुखार भेटयता जेजू आमच्या वारड्यांतल्या सर्व भुरग्यांक तुज्या गोपान घे भुरग्यांनी क्रिस्ती भावार्थ जियोवंक तांकां तुजो आदार लाभय आमी सर्वांनी याजकांनी धर्मिकांनी लायकांनी युवजनांनी भुरग्यांनी वडिलांनी मालगड्यांनी सांगात मेळून ह्या वारड्यांत तुज्या उजवाडाचे साक्षी जावन चाक सोम्या जेजू आमच्या काळजांत तुजो उजवाड फांकय आमच्या जिवितांत तुजो उजवाड फांकय आमच्या मेटांनी तुज्या उजवाडांत बरो आनी अशें आमी उजवाडाची भुरगीं जावन जियोंक उजवाडाची मेटां सोलोवंक आमकां तुजो आदार दी जेजू भोव मोगाळा जेजू
सक्रामेंतान तूं आमचे मदें हजर आसाय. आमकांच आमी तुजे पांय तळी भेटयता. आमकां तूं बरें कर, आमकां तूं गूण कर, तुज्या पवित्र आत्म्याच्या देणयान बरो, आमकां तुज्या सक्तेन बरो, आमकां तुजें बोळ दी, आमकां तुजी जाणवाय दी. आमी आकांत वेळी तुका उलो मारूंक, तुजो सांगात जोडूंक आमकां तुजो आदार लाभय. दयकरन उबी रावया आनी आतां हो पवित्र वेळ जेजू क्रिस्ताचे आशिर्वाद आमी मागता. आमी खंयसर आसां थंयसर जेजू आपले आशिर्वाद आमकां दिता. तो आमकां आपडटा, धैर्यान भरता, संतोष दिता, समाधान दिता. आनी आतां दोळे धांपून जेजू क्रिस्ताचे आशिर्वाद बावडतान आमी आतां मागया. अकरेचे जेजूचे आशिर्वाद घेवन संतोषान समाधानेन गाव्यांक गीत. येसुवे नी ನನ್ನ ರಕ್ಷಕ ಜೀವರಕ್ಷಕ, ಯೇಸುವೆ ನನ್ನ ಆತ್ಮರಕ್ಷಕ, ಯೇಸುವೆ ಶಾಂತಿದಾಯಕ. ಯೇಸುವೆ ನೀ ನನ್ನ ಜೀವ ರಕ್ಷಕ, ಯೇಸುವೆ ನೀ ನನ್ನ ಆತ್ಮ ರಕ್ಷಕ, ಯೇಸುವೆ ನೀ ನನ್ನ ಶಾಂತಿದಾಯಕ, ಯೇಸುವೆ ನೀ ನನ್ನ ಮುಕ್ತಿದಾಯಕ. ಯೇಸುವೆ ನೀ ನನ್ನ ಜೀವ ರಕ್ಷಕ, ಯೇಸುವೆ ನೀ ನನ್ನ ಆತ್ಮ ರಕ್ಷಕ, ಯೇಸುವೆ ನೀ ನನ್ನ ಶಾಂತಿದಾಯಕ, ಯೇಸುವೆ ನೀ ನನ್ನ ಮುಕ್ತಿದಾಯಕ. ಯೇಸುವೆ ಓ ಯೇಸುವೆ, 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 ಯೇಸುವೆ ಓ ಯೇಸುವೆ. जेजू सोम्या मोजा जीवदातारा, जेजू सोम्या मोजा आत्म्या पोसणारा, जेजू सोम्या मोजा शांती कुवरा, जेजू सोम्या मोजा सडवणदारा, जेजू सोम्या मोजा जीवदातारा, जेजू सोम्या मोजा आत्म्या पोसणारा, जेजू सोम्या मोजा शांती कुवरा, जेजू सोम्या मोजा सडवणदारा, जेजू सोम्या, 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 जेजू सोम्या,
Jesus somia, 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 Jesus somia. बहु बऱ्या रीतीनं हांगासर देखून बसा. हांगासर डिवायन रिदम्स कार्य सोलोवन व्हरूंक वारड्याचे याजकांनी सांगात दिल्लो आसा. हांचे मुखेलपण घेतलें आसा मनादीक बाप नेल्सन डी आल्मेडा मणियंपारे फिरगजेचे विगार. तांकां आमी जोरान ताळयो पेटया. विगार वार बाप मनादीक बाप स्टॅनी पेरेरा आसात. तशेंच ह्या फिरगजेचे विगार मनादीक बाप मेल्विन तशेंच मनादीक बाप सूरज तांकां विशेष रितीन आमी देव बरें करूं म्हणटा. ह्या फिरगजेंत हें कार्य सोलोवन व्हरूंक तांणी आदार दिल्लो आसा. मनादीक बाप मेल्विन तशेंच मनादीक बाप सूरज हांकांय आमी ताळयो पेटोवन देव बरें करूं म्हणया. भोव बरें संगीत आमच्या मुखार सादर केल्लें आसा. म्हणेस्त डॉल्विन. हांव आनी डॉल्विन 25 वर्सां आदले इश्ट आनी तशेंच म्हणेस्त रुबान आसा. आमी इज्रायल येता आसतना तसो डॅडी मम्मी आनी भाऊ आमी सांगाता गेल्ले आसा. सो म्हणेस्त रुबन तशेंच म्हणेस्त डॉल्विन तांकांय आमी जोरान ताळयो पेटोवन आमी देव बरें करूं म्हणटा. हांगासर वेदीचेर जुबलेवाचें नास आसा. नारांपाडी फिरगजेचे युवजन निमाण नास हांगासर सादर करूंक येतात. नारांपाडी युवजनांनी देखून वेदीचेर येवचें आनी जुबलेवाचो नास ते आमच्या मुखार सादर करतले आनी हें आयच्या दिसाचें आखरेचें कार्य जावन आसतलें. व्हडा संख्यान तुमी हजर आसल्यात. तुमकां सोमेस्तांक हांव देव बरें करूं म्हणटा. हांगासर सावंड सिस्टम भोव बऱ्या रितीन आमकां आदार दिल्ले आसा. नित्यादर एरेंजर्स सावंड तशेंच लायट्स आनी हांगासर एरेंजमेंट्स तांणी केल्ले आसा. नित्यादर एरेंजर्सांक हांकांय जोरान आमी ताळयो पेटोवन आमी देव बरें करूं म्हणटा. भोव बरो आवाज आनी हांगासर 20 सक्तीचे दिवे तुमी फाव केल्ले आसात. तुमकां आमी देव बरें करूंक म्हणटा. आतां वेदीचेर नारांपाडी फिरगजेचे युवजनां जुबलेवाचो नास नासूं. हॅलो. वडल थोड्यांची नांवां काडूंक उपकार बावडूंक विसरून गेल्लो. आतां परत्यान तुमची उगडास करता. ह्या कार्याक प्रत्यक्ष आनी परोक्ष रितीन साकार दिला सर फिरगजगारां तशेंच दानीक आमी देव बरें करूंक म्हणटा. ह्या कार्याचे लाईव्ह टेलिकास्ट करनासलेल्या डेल्सन मिडिया तुमकांय देव बरें करूं. तशेंच नित्यादर लायट्स अँड सावंड्स कुंबळा तुमकांय आमी सर्व तर्फे देव बरें करूं. तशेंच आमकां धर्मार्थ फोटोग्राफी करून दिवच्या कॅप्चर फोटोग्राफी कायार मेल्विन कायार तुमकां देव बरें करूं. थँक्यू. जाली 2025 जुल्मोन आमचो सोमी जेजू क्रिस्त पवित्र वास पावता संतोष आचरसूंक हे जुबले वरास. क्रिस्ती लोकांनो सांगाता येवया काळजां गुंतया हात मेळोवया भावाक जियेवया बरगो संवाडोवया हांसून नाचून जुबले संभ्रमया. क्रिस्ती लोकांनो सांगाता येवया काळजां गुंतया हात मेळोवया भावाक जियेवया बरगो संवाडोवया हांसून नाचून जुबले संभ्रमया. जेजूच्या जल्माचो संभ्रमाचे सुचे जुबले वरस हे खुशाल बरीत जावचे. भुरगीं व्हडा संगी वट्टूक मेळचे वर्षाची यात्रिका जावं चलचे. क्रिस्ती लोकांनो सांगाता येवया काळजां गुंतया हात मेळोवया भावाक जियेवया बरगो संवाडोवया
nasun juble samramya. मागणी करून कृपा तुझी जोडून दुर्बळ्यांच्या गरजांक सदांच पावोन सर्गीन दिरव्या कुशीन सदां समकोन करयांत बाजो पोट्टूक मेळोन क्रिस्ती लोकांनो सांगाता येव्या काळजां गुंत्या हात मेळोव्या भावाची येव्या बरवसो वाडोव्या हांसून नाचून जुबले संभ्रम्या क्रिस्ती लोकांनो सांगाता येव्या काळजां गुंत्या हात मेळोव्या भावाची येव्या बरवसो वाडोव्या हांसून नाचून जुबले संभ्रम्या. ह्या गायनाचे प्रोडक्शन तशेंच लिरिक्स बरयल्ले आसात आमचेच मगाळ वारड्याचे आयसीएम डिरेक्टर फादर विशाल मोनीस हांकां सर्व तर्फेन एक जोरान ताळे पडया. जुबलेवाच्या वर्साक बरयल्ले पयले गीत जावन आसा. थँक्यू. देव बरें करूंक आयसीएम नारंपाटी घटक तुमच्या सोबीत नृत्याद्वारे ह्या गिताचो मधुर चढयलाक. अकरेचे कार्यक्रम आयचे सांजेचो आता मुखार येतात आयसीएम कासगड वराडो युवा समितीच्या एक नावाडीक इंग्लिश वर्कशीप गीताक विद्या ॲक्शन डान्स सादर करच्याक. हेलो एवरीवन. सगळ्यांनी एक पटी उभं रावचे. ॲक्शन सॉन्ग करूया मू. ओके येस कम ऑन. सगळ्यांनी उभं रावचे. इजी आसा स्टेप्स. ओके कम ऑन. मुखार येवे तुमकां. द म्युझिक. My God is so big and so strong and so mighty. There's nothing my God cannot do. My God is so big and so strong and so mighty. There's nothing my God cannot do. My God is so big and so strong and so mighty. There's nothing my God cannot do. My God is so big and so strong and so mighty. There's nothing my God cannot do. In the beginning, God made everything. God simply spoke and the world came to be. He sent a flood and made everything new. He parted the sea and let his people walk through. He helped a boy bring a giant right down. Joshua marched, the walls fell to the ground. These acts of power are worthy of praise. But if you want to question my God and his ways, I'll look you in the eye and say, my God is so big and so strong and so mighty. There's nothing my God cannot do. My God is so big and so strong and so mighty. There's nothing my God cannot do. Though we are sinners, he still gave us worth. God sent his son to live here on the earth. He healed the sick, he made blind men see. He let the lame walk and he set the world free. He died on a cross and he rose from the grave. He conquered sin, he is mighty to save. He went to heaven and he's coming back. God's हॅलो हॅलो चेक.
हांगासर आयचे आमचे हे भक्तीक सांज अखेर जाता. हांव विनंती करता मँगलोर DCCचे कमिटी मेंबर्स आसात आनी कावन्सील मेंबर्स आसात, तुमी आमचे हांगा मुखार येवचे एक तस्विरा खातीर. तशेंच हांव विनंती करता कुंबळा गटाकाक तशेंच ICM वाराड्या सांद्यांक मुखार येवच्या खातीर. हॅलो, हांव विनंती करता कुंबळा गटकाच्या सांद्यांनी दया करून मुखार येवच्याक. ना आमकां भूक घेना बोती, पयशांची ना खण घेना पोती. दया करून कुंबळा गटकाच्या सांद्यांनी विकीस मुखार येवचे. हाती फुडें वेता क्रिस्ता सांगाती. यात्रिका मी गर्वशाचे समता पैन करता. मिसावमचे हाती घेऊन जिविता वाट धरता. निराशी आत्म्यांक बरवशाकी कष्टा दुकान सेवेचे तरण. तान मुकिल्ल्यांक उदाक जीवन पवुतां विसरात ना कांय पुरासन. यात्रिका मी गर्वशाचे समता पैन करता. मिसावमचे हाती घेऊन जिविता वाट धरता. सभेच्या बळवंतरवान यात्रिका मी बरवोशान दर्यान. पातका ताळणेच्या ल्हारांनी जैतवन पावताव शाबेची विता बन.